छत्तीसगढ़ी जो एक्ट्रेस है, ओकर मन के साथ काम करथो, है ना, रील वील बनाथो, रोमांस के समय आथे, तो नितिन रोमांस के समय में का फील करथे अंदर? मैं कुछ फील ही नहीं करूँ। ऐसे तो हो ही नहीं सके, बिना फील के कैसे होही? नहीं, हाँ? ऐसे कुछ सोचोच नहीं। हाँ। मोला पता है कि मोर रोमांटिक गिरी बहुत अच्छा है। मोला ये मतलब नहीं है, अब मैं तो, आप भी बैठ जाओ यहाँ, मैं आपके साथ भी रोमांस कर दूंगा। Oh my goodness. तो ऐसे मतलब कुछ रील लाइफ और रियल लाइफ दोनों। मैं नहीं सोचों, सच में भाई। हाँ। और ये भी नहीं एक्टर के पहचान भी है ना वो। हाँ, ये भी नहीं कि लड़की ला अनकंफर्टेबल फील करूँ। नहीं होन दों मैं ओला फील। कुछ अदर तो ऐसे कोई सीन में होइस का रोमांस के समय में दोनों फील हो गया, अरे यार, कुछ आगे बढ़ना चाहिए? हाँ, एक होए रहिस हे, बहुत बार होए। ऐसे जब एक्ट्रेस मन साथ टची हो जाना थोड़ा सा, हाँ। है ना, तो रोमांस करे टाइम मिल जाथे, का दिक्कत? एक आध सीन कुछ याद है जेमे एकदम अनकंफर्टेबल, दोनों अनकंफर्टेबल हो गए, हीरोइन और नितिन? हाँ, एक मूवी के ही सीन रहिस हे। मूवी में डार्लिंग प्यार झुकता नहीं कागन में ही थोड़ा सा अनकंफर्टेबल हो गए रहेन। हाँ, ऐसे कोई पर्टिकुलर एक्ट्रेस जेकर साथ में काम करे में मजा आइस, दोनों में ना, फिजिकली भी? फिजिकली मतलब ऐसा फिजिकली तो कभी वो ऐसा वाला वो चैनल बनाए के, जो चैनल में आए रहिस हे, वो मोर चैनल, मोर अउ जो अंजलि शुक्ला है ओकर, अउ दो झन अउ रहिस हे, तेकर मन के चार पार्टनर हे चैनल में। का नाम है चैनल के? चैनल के नाम नहीं बता पाऊँ, वो तो मैं बोलूंगा तो विवाद हो जाएगा वाला बात है, विवाद करने का मन नहीं है, फिर से कॉल आही, गाली गलौज हो जाही, मजा नहीं आही। ड्रीम बॉय करके रखे रहेंव। त ओकरे से जब टिकटॉक बैन होइस अउ जब लगिस कि एल्बम में आना चाहिए, कि एल्बम करना चाहिए करके, तब मैं अउ अंजलि अउ जो दो झन रहिस हे, ते मन मिलके एक चैनल बनाए, ड्रीम्स पॉइंट। त वो चैनल में पहला, मतलब, खुद पैसा लगा के, खुद प्रोड्यूसर बन के, खुद हीरो बन के, खुद एक्टिंग करे रहेंव। चैनल मैं ही बनाएंव, आईडी भी मोरे रहिस हे, बैकअप आईडी, जो रिकवरी ईमेल होथे, वो मोर रहिस हे। त इसने होइस एल्बम, पहला एल्बम हिट, एक महीना में, मतलब एक नया चैनल में जीरो से स्टार्ट करे रहेन, जीरो से एक महीना में ओकर व्यू हो गे रहिस 3 लाख समथिंग। अउ थोड़ा दिन में, एक महीना में 3 लाख, 2 महीना में 1 मिलियन हो गे। अउ ओकर व्यू कंटिन्यू बढ़त रहिस ना। जैसे ओकर बाद में का होइस हे कि वो चैनल के बिल्कुल जो है आपसे जो कनेक्शन है, वो काबर हट गया? विवाद तो वही थोड़ा सा कहीं ना कहीं वो जो लालच वाले वो रहिथे, चीज रहिथे, तो सब ना थोड़ा सा आना चालू होइस। और फिर ओकर बाद का चैनल के पासवर्ड चेंज हो गए, चैनल छिना भी गए, सब चीज हो गए। डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, हमन सुने हन कि उस समय में कोई दुर्घटना भी हो। एक दिन पहले हमन इसने घूमे बर निकलत रहेन रात को, नया रायपुर के रास्ता में रहिस, तो ना कुछ सामने ना चक्का के सामने एक ना बॉटल टाइप के ना कोई कार वाले से मतलब फेंकिस होही या कुछ भी होही, वो सामने में आइस। तो जो ड्राइवर रहिस ना, वो है ना गाड़ी ला मोड़िस ऐसे, अउ लेफ्ट साइड में मैं बैठे हूँ, अउ यही साइड पलटिस। तो the PS podcast show में आप सभी का फिर एक बार स्वागत है। मैं आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और थैंकफुल हूँ आपका कि आप इतना प्यार दे रहे हैं पीएस शो को। लेकिन आपकी कुछ चीजें हैं जो हमारे भी टीम के पास आ रही है, रिवर्ट हो रही है कि आप चाहते हैं the PS show Hindi में हो। तो मैं आपको बता दूं, बहुत जल्दी हम हिंदी में पॉडकास्ट करेंगे, जिसमें हम इनवाइटीज ऐसे इनवाइट किए हैं जो बहुत ही अच्छा पॉडकास्ट शो आपके लिए लेके आएंगे, बहुत इंटरेस्टिंग रहेगा, वो भी आप देखेंगे। लेकिन उससे पहले समय की नजाकत को देखते हुए एक और छत्तीसगढ़ी फिल्म के कोहिनूर हीरा आज हमारे पॉडकास्ट शो में हमारे साथ में है। अब मैं अब छत्तीसगढ़ी में कन्वर्ट करत हूँ, काबर जो छत्तीसगढ़ी की जनता है, बहुत दुलार देथे the PS show ला, तो वहां पे मैं वापस छत्तीसगढ़ी में जात हूँ। और हमर मन के जो बीच में आज मेहमान है, वो छत्तीसगढ़ी फिल्म के कोहिनूर हरे, कोहिनूर हरे अउ बहुत यंग हे अउ जाने जाथे कौन से नाम से पता है? मेलोडी बॉय। मेलोडी बॉय मतलब चॉकलेटी बॉय। अब बहुत सारे नाम ओला दे गए हे और अनफिल्टर्ड पॉडकास्ट शो में आज हमर बीच में बहुत सारा प्यार, मया, दुलार दिही ओहा। अउ आप मन भी ये पॉडकास्ट शो ला मया दुलार दुहू। जारी रखहूँ, लेकिन आप ला मेहमान के जो अभी तक हमन सस्पेंस रखे हन, ओला भी एक बार अउ एक बार बता देता हूँ। हमर मन के बीच में एक जो शख्स है, वो एक्शन, रोमांस, सबो चीज में अव्वल हवे। ओला देख के कई झन सीटी बजाथे, भैया वो लड़की नो हे, हमर हीरो हे छत्तीसगढ़ के, नितिन देशमुख जी। बहुत हंसत हे, मैं इंट्रो देत हों ता। अनफिल्टर्ड शो है नितिन भाई, अनफिल्टर्ड है, सब चीज आही। बहुत बहुत स्वागत है सबसे पहली तो। सबले पहली तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। ये जो आप बम फेंकत हो ना मोर ऊपर, हाँ, हाँ। इतना तारीफ कर करके, इतना तो मोर माँ बाप भी नहीं करे जितना आप करते हो, तेकर लिए धन्यवाद। हाँ। और thank you PS show ला, हाँ, हाँ। जे मोला बुलाए हो, आज इनवाइट करे हो, लेकिन आखिरी में बोलना चाहिए, लेकिन लो शुरू में बोल देंव। लेकिन मजा आही करे में, अनफिल्टर है, अनफिल्टर्ड है। मजा आही। हाँ, अनफिल्टर्ड काबर मैं बोलत हों कि अगर ब्रेक भी लूँ ना आप मन, हाँ, तो कैमरा वहां तक जाही जहां आप जाना चाहत हो। जैसे एक आध घंटा बीत जाही, मान के चलो, अउ वॉशरूम वॉशरूम लगही, तो अनफिल्टर्ड नाम रखे हन, वो कैमरा वहां भी जाही बात। आप मन पॉडकास्ट चलात हो कि बिग बॉस, मोला तो ये समझ नहीं आते। यहाँ सब कॉम्बो चलथे। नहीं, नहीं, ऐसे मत करो भैया, नहीं तो लेना के देना हो जाही अगर पूरा छत्तीसगढ़ देख डरही ना पॉडकास्ट में। छत्तीसगढ़ तो देखही, साथ में हमर मन के जो बाहर के रवैया मन हे, जो छत्तीसगढ़ से बाहर रहिथे, वहां से भी हमर मन ला प्यार दुलार मिलत हे। काबर कोई ला छत्तीसगढ़ी नहीं समझ में आत ना, तो भी पॉडकास्ट शो ला जरूर एंजॉय करही। नहीं, वो तो मजा तो आही। है ना? काबर कि स्क्रिप्ट से अच्छा हाँ। कुछ नहीं होय, पिक्चर में ऐसे बोलते हैं। हाँ। और ऐसन सब पॉडकास्ट हो गए, हाँ। तेमे अनफिल्टर रहते ना, तब ज्यादा मजा आथे। नहीं तो का मतलब स्क्रिप्ट वाले रहिथे। हाँ, हाँ। सिंपल से बात है। हाँ, त दर्शक मन ह मेलोडी बॉय के पूरे स्टोरी ला सुनना चाही, कैसे आप मन के नाम मेलोडी बॉय है। ओकर से पहली त एक आपकी फिल्म इंडस्ट्री में एंट्री करे से पहली जो आपके जीवन है, कहाँ से आप मन पढ़ाई लिखाई करे हो, माता पिता कौन रहिस हे, कहाँ से बैकग्राउंड है, ओला पहली बताओ। तो ऐसे हवे कि मोर जन्म एकदम गांधी जी के भाषा में नहीं बोलंव। हाँ। तिरगा नाम के एक छोटे से गांव है, जो दुर्ग जिला में आथे, वहां मैं पैदा हुए हूँ। और अगर रहे एक्टिंग में, मतलब कैसे लाइन में आए हूँ, कोई विचार नहीं शायद। गलती हो गई जो आगे हूँ, ऐसे लगथे कभी कभार जब बहुत सारा चीज मन ला देखता था। हाँ। मोला शुरू से बचपन से ये शौक रहिस हे, जब कोई मूवी देखों, तब मोला ओकर मन के एंगल देखे में मजा आए, shot, A shot, top shot, wide shot, ऐसे करके। तो मोला ना एकदम ना बचपन से ना सोचों मैं कि यार ये कैसे लेवत होही, ये कैसे करत होही। तो मोला डायरेक्शन और ना कैमरा असिस्ट करे में या चलाए में ना, ऐसा सोच के मैं आए रहे हूँ, लेकिन पता नहीं कहाँ से का होइस, एक्टिंग में घुस गया हूँ। एक दिन रील बना देंव, वायरल हो गए, लड़की मन कमेंट करना चालू कर दिस, क्रश, क्रश, क्रश। महू ला खुशी होइस कि चलो कोई तो भाव देवत हे करके। हाँ, हाँ। तो इसने रील बनावत गया, बाकी ऐसे कुछ ये नहीं रहिस, मोटिव नहीं रहिस। बाकी तो बचपन से घर वाले मन चाहे कि डॉक्टर बन जाओ, लेकिन बन नहीं पाओ ना, प्रॉब्लम ये है। त मम्मी पापा चिल्लाए नहीं, ते काबर ये का चीज ला करत हस फालतू? असल में मम्मी हा शुरू से बहुत सपोर्टिव रहिस हे। मतलब जो भी करूँ, अब इकलौता हूँ, राजा बेटा भैया दुलारा, एकदम बहुत ज्यादा सपोर्टिव रहिस। मम्मी ये करूँ बोलो तो हाँ कर ले, ऐसे कर ले, वैसे कर ले करके बहुत बताए, ये कर ले। तो जब बताया कि मम्मी, ये लाइन में जाना चाहता हूँ मैं, तो वो बोलिस हाँ ठीक है। लेकिन कहीं ना कहीं पापा जो मोर डैडी है, वो हा, का है, बाप अपन बेटा ला गरीब तो देखना नहीं चाहे। और ये लाइन में कोई भरोसा नहीं है। तो ओकर यही कहना रहिस कि पढ़ाई कर ले, पढ़ाई कर ले, पहली पढ़ाई कर ले। तब मैं 2 साल के समय मांगे हूँ घर वाले मन से कि 2 साल मोला दे दो। 2 साल में अगर कुछ नहीं हो पाइस मोर, तो जो आप बोलू वैसन मैं करूँ। तो 2 साल में बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलिस मोला यहाँ के छत्तीसगढ़ के जनता से, और बोलो तो बहुत ज्यादा प्यार मिलिस, इतना सब चीज अच्छा जाना चालू हो गया। फिर 2 साल बाद मैं खुद सोचेंव कि अब, हाँ, अब बैकअप में एला रखतन एक्टिंग ला, अब पढ़ाई करतन करके। तो फिर ओकर बाद ऐसे टाइप के हो। जैसे बचपन में पढ़ाई लिखाई के समय में पीछे बेंच में बैठे थे? अरे हाँ, एकदम, मैं बैक बेंचर। मैं भैया, मैं शांत रह ही नहीं सकूं। हाँ। सबसे बड़े तकलीफ यही है मोर। हाँ। मैं स्कूल में पहला दिन गया हूँ। हाँ। अब सातवीं तक मैं एकदम ठेठ सरकारी स्कूल में पढ़े हूँ। ओकर बाद आठवीं में मोला डाल दिस इंग्लिश मीडियम सीबीएसई स्कूल। राजनांदगांव के पास स्कूल है, संस्कार सिटी इंटरनेशनल स्कूल। हाँ। अब वहाँ पहला दिन गयो भाई, प्रेयर भी, प्रार्थना भी जो हमन वहाँ गान, ओम भूर्भुवः स्वः, यहाँ चलत है, we shall overcome, we shall overcome। मैं बोला, "ये क्या, का होवत है?" मोर तो वही हालत खराब हो गई रहिस हे। हाँ। स्कूल के अंदर घुसे हूँ, देखो एसी लगे, मैं बोला, "एसी, बाप रे, इसकी ऐसी तैसी।" एसी लगे तबे 60,000 फीस लेवत हे करके। हाँ। फिर ओकर बाद 2 दिन होइस, 3 दिन होइस, फिर आठवीं क्लास के चौथा दिन से मैं जो बैक बेंचर बने हूँ, वो पूरा 12वीं तक रहे हूँ मैं। हाँ। वो बेंच से मैं हटे नहीं हूँ। हाँ। कभी भी क्लास चेंज होय, जैसे आठवीं के बाद नौवीं पहुंचे हूँ, हाँ। तभो ले सेकंड लास्ट बेंच मोर रहिस, हाँ। ऐसे फिक्स रहे। तो बैक बेंचर ही। टीचर मन ह धरे नहीं कोई चीज में? टीचर मन तो शैतानी में। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा वाट लगाए मोर, मतलब कुछ भी होए, मतलब अगर वाटर कूलर से पानी भी नहीं आते, हाँ। तो देशमुख को बुलाओ, देशमुख कुछ किया होगा, हाँ। ऐसे वाले रहे मोर। हाँ। मतलब कुछ भी कांड होवत हे, कोई भी करत हे, कोई भी बैच के, कोई भी क्लास के, कोई भी शैतानी कर दिस, जैसे मान लो बम फोड़ दिस, त ओमे मोर नाम है। बल्कि मैं वो दिन स्कूल च नहीं आया हूँ, तब बोले अगले दिन धराऊं हाँ। कि यही छोरी यही फोड़ के गए होही करके। तो जो शैतानी है, अब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में भी जारी है। हाँ, अरे बहुत। हाँ? मतलब ऐसे टाइप के है। अभी अभी के बता दूं। हाँ। पहली तो ऐसे मीटिंग वीटिंग नहीं होवत रहे, लेकिन अब जब मीटिंग, मतलब अब जब से मूवी लाइन में आया ना, तब से मीटिंग होते हैं। तो मीटिंग में ना, मोला सबसे ज्यादा ना एकदम अंदर से किलसथे कि ना, इस साले 2 घंटा ना शांत बैठना पड़ी। और 2 घंटा में शांत कैसे बैठूं? तो डार्लिंग प्राजक्ता नहीं अगन के मीटिंग रहिस हे। तो ना, मोर दोस्त है अंकित, तेला ना, वो गाड़ी चलात रहिस हे और मैं बोले हूँ कि ओला मामा बोलथों, तो मामा, मैं शांत कैसे बैठूंगा यार? हाँ। एक बात बता, 2 घंटा मीटिंग चली, मैं शांत कैसे बैठूं? हाँ। मोर तो अंदर खुजाल हे भाई, काटत हे मोला, मस्ती करना है। तो बोलिस कि नहीं, कुछ भी करके ना शांत बैठना भाई, शांत बैठना, शांत बैठना। हाँ। बोले, "ठीक है, ठीक है।" मीटिंग में गया हूँ, भारती मैम रहिस हे सामने में, अब सब चीज पूछत हे, अब मोर सिर्फ एक ही आंसर, जैसे आप कुछ क्वेश्चन पूछो मोर से, आप भारती वर्मा हो, मैं नितिन देशमुख ना, आप कुछ पूछे, yes, no ma'am, yes ma'am, जी मैम, नो मैम, ऐसे ऐसे करके 1 घंटा होइस। फिर ओकर बाद जो सपना रहिस वो पूरा होए बर बस एक साइन की जरूरत रहिस, तो एग्रीमेंट आइस, सब साइन करे। फिर ओकर बाद मोर अंदर के जो फूटिस, हाँ। ऐसे मैम ला वो साइन दे हूँ, मैम ला मैं सीधा कंफर्म करे हूँ कि मैम, मैं शांत बैठ ही नहीं सकूँ। हाँ। मैं जो बैठा हूँ वो मैं हूँ ही नहीं। मैं मस्ती करने वाला इंसान हूँ, ऐसे वैसे करके, तो मोर अंदर कभी मतलब, सीरियस नहीं हो सकूँ। मतलब नितिन जब भी कोई फिल्म ला साइन करथे, ओकर से पहले अपन मन ला संभाल के रखथे। हाँ, संभाल के। ओकर बाद बम फोड़थे। बम फोड़थे, हाँ। काबर कि कहीं ना कहीं मस्ती करत करत कुछ ऐसे लग गए कि अगर नहीं, अब यहाँ के लोग मन तो एकदम बहुत ज्यादा प्रोफेशनल बनथे ना, कि हम प्रोफेशनल है, प्रोफेशनल है। बहुत जन के आदत होथे प्रोफेशनल। तो मोला लगथे कि कुछ प्रोफेशनल होए नहीं। वो नेचर है। या तो तुम एक फिल्टर लेके घूमत हो, या तो एक बिना फिल्टर के घूमत हो। और मैं बता दूं, मैं तो बिना फिल्टर के ही पैदा हुआ हूँ। मोर कोई फिल्टर है ही नहीं, मैं बन नहीं सकूँ। मैं जैसे हूँ वैसे हूँ। तो नितिन बर हमर शो सबसे सूटेबल है। हाँ, तभी तो पहला शो है। अनफिल्टर, अनफिल्टर। तभी तो पहला शो है। हाँ। बाकी तो मैं ऐसे, मोला मजा नहीं आया। इंटरव्यू में मजा नहीं आया। अरे, स्क्रिप्ट वाले मजा नहीं आया। हाँ, तो यहाँ पे कोई स्क्रिप्ट नहीं है। हाँ, वही तो अच्छा है। मजाक मस्ती चलही। हाँ। और जो टूरी मन है, लाइक, जतका भी देखत हे, छत्तीसगढ़ के देखइया मन, वो भी देखत होही कि भैया, हमर फेवरेट हीरो आ गए हे, जेला हमन बहुत कमेंट करथन इंस्टाग्राम में, देखथन नाचत कूदत, ओकर जिंदगी के बारे में ओमन भी जानना चाहिए। अगर ठीक है, आपके जो मेलोडी बॉय के कहानी है, ओला आप मन बताओ। ओला कैसे बताऊं भैया, वो कुछ कहानी है नहीं, बस वो प्यार है। हाँ। नहीं, मैं सुने हूँ, काबर बोले सब चीज ला बता दूं कि आज भी जितना भी वीडियो में, सोशल मीडिया में, इंस्टाग्राम, फेसबुक, टेलीग्राम, 200 ग्राम, 300 ग्राम, जितना भी है, सबो मन में लड़की मन के कमेंट्स है, मैसेजेस है जो आज भी अनरीड हवे। अतका प्यार करथे। वही तो महू सोचथों, काबर करथे। हाँ? अच्छा, वही प्यार है, या मैं का बोलूं, एकर ऐसे कुछ वो नहीं है कि वो मतलब अच्छा लगथे कुछ चीज। हाँ। शायद तक बहुत झन कमेंट करथे कि मोर आँख बहुत प्यारा है, हाँ। है ना, मोर स्माइल बहुत प्यारा है। हाँ। मैं आँख मारथों ते अच्छा लगथे। कई बार तो लड़का मन I love you, I love you करके मैसेज करथे। तो अभी भी मैं दिखा दूँ आप ला। हाँ। कई लड़का मन भी करथे हाँ। कि भैया, अब एक इसने कांड है, हाँ। एक बंदा मोला बार बार इंस्टाग्राम में कॉल करत रहिस हे। हाँ। ठीक है, कॉल करत रहिस, कॉल करत रहिस, तो एक दिन ना बहुत इरिटेट हो गया मैं। हाँ। साले बार बार कॉल आथे यार, का बात है करके। हाँ। तो मैसेज करूँ, क्या हो गया भाई करके, तो बोलते भैया बात करना है। मैं बोला, ठीक है, बात करना है, मैं आधे घंटे में फोन करता हूँ। तो शूट से निकले, फोन करे बोला, इंस्टाग्राम में ही वॉइस कॉल करे, तो गाली देना चालू हुआ, ऐसा ऐसा फुल गाली देथे ना, फुल गाली देथे। मैं बोला, भाई, हो का गे? हाँ। तो दो गाली तक तो मैं साइड रहे हूँ हाँ। कि नहीं बकना है, क्या पता रिकॉर्ड कर रहा होगा। हाँ, हाँ। तीसरा जब गाली आइस ना, तब मैं सोच लूँ कि नहीं, अब रिकॉर्ड होना मन भी दे, हाँ। हो ही जाही, यूट्यूब में डलही, कोई दिक्कत नहीं। हाँ। मैं भी फिर तेरी ऐसी तैसी, फिर वो थोड़ा शांत होइस, फिर मैं शांत हो, फिर पूछे हूँ, का हो गया, अब बता मैटर ऐसे करके। तो बोलथे, भैया मैं तोर से बहुत जलथों। हाँ। तो मैं बोला, काबर? मोर गर्लफ्रेंड है ना, तो बहुत बड़े फैन है। तो मैं बोला, thank you बोलबे भाई ओला। अब अच्छा बात है ना ये तो करके। हाँ। लेकिन वो हर चीज में मोला तोर से कंपेयर करथे। देख नितिन कितना अच्छा कपड़ा पहनथे, नितिन ऐसे हाँसथे, नितिन ऐसे खाथे, नितिन यहाँ घुमाए बर लेगथे, नितिन यहाँ घुमाथे, महू ला लेग। एमे भाई मोर का गलती? है ना, सिंपल सा बात है। एमे मोर का गलती? ठीक बात। तो ऐसे टाइप के है कि प्यार बहुत अच्छा लगथे मोला, जब ऐसे लड़की मन माई क्रश, माई वो फलान ढिमकाना करके मस्त, बहुत अच्छा लगथे। मैं अउ सबके अभी भी बतात हूँ, मैं सबके कमेंट ला देखथों, बहुत प्यार से आप मन ला रिप्लाई करे के कोशिश करथों, लेकिन अब्बड़ कन हो जाथे ना करके नहीं करों, ऐसे बुरा मत मानो। अच्छा मैनेज करता। हाँ, मैं कवर अच्छा करता हूँ, हाँ, कवर ड्राइव अच्छा है, कवर ड्राइव मेरा अच्छा है। तो क्रिकेट में भी शौक है? हाँ, कवर ड्राइव की बात करें तो। क्रिकेट बचपन, मतलब आधा लड़का मन के जिंदगी के पहला सपना ही क्रिकेट रहिथे। मोला जहाँ तक लगथे यहाँ तो इंडिया में। हाँ। और इसने मोरो रहिस हे, हाँ। क्रिकेट खेलूं, ऐसे खेलूं, ऐसे खेलूं करके। और क्रिकेट अच्छा भी खेलता हूँ, टूर्नामेंट भी अभी भी खेले बर जाता हूँ गाँव गाँव में। हाँ। मस्त गाँव में टूर्नामेंट होथे तेमे खेलता हूँ। तो बचपन से ही शौक रहिस खेले के। नितिन के कतका गर्लफ्रेंड हवे? मोर गर्लफ्रेंड? अरे गर्लफ्रेंड क्या बनाना भैया, सीधा डौकी बनाओ, बीवी बनाओ, है ना? मैं अभी बता देता हूँ आप मन ला, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड मत बनाओ, कुछ नहीं होय, गर्लफ्रेंड मोह माया है, मोरो नहीं है, सीधा बीवी बनाओ अभी घर वाले मन के पसंद से, तब अच्छा जीहू जिंदगी। हाँ। गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड वाला चोचला नहीं पालना है। बहुत ज्यादा खर्चा भी होथे नहीं? अरे बहुत ज्यादा, अब ऐसे तो होय नहीं है, लेकिन हो भी गए होही शायद तक। एक आध भूले भटके बन गए भी था। अरे बने ना, क्लास 10th में गर्लफ्रेंड रहिस हे, फिर 12th में रहिस हे, तो वही अबे पुराना पाप। मैं पुराने पाप ही बोलता हूँ, पुराना पाप ही है। ओके, ओके, ओके। तो छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में पहली कदम काकर माध्यम से रखे हो? कोन ह उंगली पकड़ा के लाइस हे? ये असल में पहला कदम तो, अगर पहला मौका के बात है, त मोला मोहित साहू सर ह दे पहला मौका। अउ ये मतलब चाहे नितिन मैं हा कहीं भी चल दूं, मतलब कोई भी ऊपर रहूं या नीचे भी रहूं, मतलब कहीं कोई भी लेवल पे चल दूं, लेकिन दो आदमी है, दो शख्स है यहाँ प्रोड्यूसर, जेकर मैं कभी मतलब कितना भी thank you कर लो ना, बहुत कम। एक तो मोहित साहू सर, एक भारती वर्मा मैम। काबर कि एक कलाकार ला सबसे ज्यादा, पैसा में से भी ज्यादा जरूरत होथे एक मौका के। वो मौका मोला पहला मोहित साहू सर दिस, मोहित सर दिस, और दूसरा भारती मैम। तो वो रहिस हे, पहला मोहित सर के सामने से कॉल आइस अउ जानवी बर, जो अभी 20 अगस्त को आने वाला है, तेकर बर मोला वो करिस, फाइनल करे रहिस। तो वो रहिस पहला। डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन। तो एमे भी बहुत अच्छा अनुभव रहिस। हाँ। पहली एल्बम सॉन्ग की अगर बात करबो, पहली, वो कौन से रहिस हे? पहला एल्बम सॉन्ग साथी तोर नाव करके रहिस हे, 6 साल पहली आए रहिस हे, वो रहिस पहला एल्बम। कतका दुलार मिलिस, कैसे अनुभव रहिस हे? ओकर अनुभव तो भाई साहब, अगर मोर जगह कोई और रहतिस, तो बंदा ना, जहाँ शूट करे ना हमन बागबाहरा के पहाड़ से, अगर आप रहते हो ना, आप चार बार कूदते हो। हाँ। इतना बेइज्जती होइस मोर वो शूट पे। मतलब एक सीन रहिस हे, वो वीडियो में भी आवे, स्टार्टिंग के ही। हाँ। एल्बम चालू होथे, म्यूजिक चलथे, म्यूजिक के ट्यून है, फिर ओकर बाद वो सीन है, जेमे मैं इसे चढ़त चढ़त पहाड़ के ऊपर गात गात आत हूँ। वो हावे कम से कम 10 सेकंड के सीन। और मैं पहाड़ कितना बार चढ़े हूँ पता है? कम से कम 21 से 22 बार। डीओपी डायरेक्टर बैठ गए। मतलब कि मैं कुछ नहीं कर पात रहे हूँ। और जब लिपसिंग करो ना, तो कभी होठ हिले और पैर मन ऐसे हिलत रहे वो। ऐसे टाइप की सीन रहिस हे। तो वो एक्सपीरियंस तो भाई खतरनाक रहिस हे। और जो डायरेक्टर रहिस ना, ओमे के, ते बोल दे रहिस हे, भाई तू जीवन में हर कुछ कर सकता है, लेकिन एक्टिंग तेरे बस की बात नहीं। बस फिर वही बोला मैं, अब लग गया। Punch line. पंच, वो एकदम हिट हो गए। मैं बोला, हाँ, अब करूंगा, उत्पात मचाऊंगा करके। सही से। अच्छा, तो जो डायरेक्टर रहिस, वही मौका दे दिस एल्बम सॉन्ग बर कि कैसे? हाँ। नहीं, वो असल में, वो चैनल बनाए के, जो चैनल में आए रहिस हे, वो मोर चैनल रहिस हे। मोर अउ जो अंजलि शुक्ला है ओकर, अउ दो झन अउ रहिस हे, तेकर मन के चार पार्टनर रहे चैनल में। का नाम है चैनल के? चैनल के नाम नहीं बता पाऊँ, वो तो अब आप अभी तो अतका बोले हो, मैं अनफिल्टर हूँ, फिल्टर लगा के नहीं बोल सकता हूँ। तो नाम ही ले सकते हैं, पॉडकास्ट है। मैं बोलूंगा तो विवाद हो जाएगा वाला बात है, विवाद करने का मन नहीं है, फिर से कॉल आही, गाली गलौज हो जाही, मजा नहीं आही। ओ, आप सर्च कर लू। नहीं, मिल जाही हमन मन ला। हाँ, मिल जाही। हमन चाहतन कि खुद नितिन बोले ये चीज ला, कि आखिर तो कौन से चैनल के, आधा नाम ला बता दो, चलो। अरे, पूरा आधा मत बताओ। यार, वो मोर आईडी के नाम रहिस हे। जब टिकटॉक में इसने टाइम पास जब वो चलाओ ना टिकटॉक ला, तब मोर आईडी के नाम रहिस हे ड्रीम्स करके, ड्रीम बॉय करके रखे रहूं मैं। त ओकरे से जब टिकटॉक बैन होइस और जब लगिस कि एल्बम में आना चाहिए, कि एल्बम करना चाहिए करके, तब मैं अउ अंजलि अउ जो दो झन रहिस हे, ते मन मिलके एक चैनल बनाए ड्रीम्स पॉइंट। त वो चैनल में पहला, मतलब, खुद पैसा लगा के, खुद प्रोड्यूसर बन के, खुद हीरो बन के, खुद एक्टिंग करे रहे। बस यही यार, मौका कोई नहीं दे रहिस, खुदे मौका ले ले रहे। तो ओकर बाद में चैनल के आज का स्थिति है, कहाँ है, और नितिन वहां से दूर काबर है? आप पूरा सर्च करके आए हो? नहीं, हाँ, पूछे लगी ना। नहीं, नहीं, सर्च करके आए हो भाई। कहाँ गया चैनल, क्या हुआ? तो चैनल अभी नहीं है हमारे मन पास। तो ड्रीम बॉय करके रहिस हे, त ओकर बाद थोड़ा सा प्लान बनाएन कि अब एल्बम करतन करे। तो एक चैनल क्रिएट करेन हमन, ड्रीम्स पॉइंट करके नाम रखे ओकर में, चैनल में ही बनायो। आईडी भी मोरे रहिस हे, बैकअप आईडी, जो रिकवरी ईमेल होथे, वो मोर रहिस हे। नहीं, मोर नहीं रहिस हे, दूसरा बंदा के रहिस हे। त इसने होइस एल्बम, पहला एल्बम हिट, एक महीना में, मतलब एक नया चैनल में जीरो से स्टार्ट करे रहेन, जीरो से एक महीना में ओकर व्यू हो गे रहिस 3 लाख समथिंग। अब मोर पहला एल्बम, जब वो गाना जब रिलीज होइस त एकदम मैं तो एकदम उड़ गए रहे हूँ, मतलब उड़त रहे हूँ फुल। गांव से ऐसे बाहर निकले हूँ, चलत हे मोर गाना, एकदम ऐसे लगे कि आज तो शाहरुख खान मी हावों साले ला, ऐसे करके। तो घर से बाहर निकले हूँ, वही गाना चलत हे घर में, मोर पापा सुनत हे, "नाती तोर नाम करे हो जिंदगी ला मोर", वैसे देखत हे। गुनगुना, गुनगुना के बताओ। गाना ला गुनगुना के। अरे, बहुत गंदा गाता हूँ मैं, गाऊंगा ना तो रहने दो, मैं लिपसिंग करते ही ठीक हूँ भैया। तो ऐसे टाइप के रहिस हे। अउ फिर ओकर बाद वो चैनल बनाए, 3 लाख भी व्यू हो गए, बहुत ज़्यादा प्यार भी मिलिस। अउ थोड़ा दिन में, एक महीना में 3 लाख, 2 महीना में 1 मिलियन हो गए। अउ ओकर व्यू कंटिन्यू बढ़त रहिस ना। मतलब, जब हमन सेकंड एल्बम लाए के सोचेन, तब तक ओकर व्यू हो गे रहिस हे 3 मिलियन। अउ सब्सक्राइबर हो गे रहिस हे 12,000 कुछ। मतलब, हमन जीरो से स्टार्ट करे रहेन। और सबसे बड़े ये बात रहिस कि इतना जल्दी इतना अच्छा रिस्पॉन्स मिलना यहाँ की जनता से। त ना सेकंड एल्बम के सोचेन, त हमन गाना लिखवाएन, गाना हमर पास लिख के आइस, कंपोजिशन होइस, अच्छा लगिस, गाना भी बना डरेन, गाना भी रिकॉर्ड हो गए, सब चीज़ रिकॉर्ड हो गए। अब डायरेक्टर ला, वही डायरेक्टर ला जो पहला एल्बम करे रहिस, तेला हमन गाना भेजेन। अब बोलेन कि इसको करना है, ऐसा करके। तो वो बोलिस कि कौन है हीरो और कौन है हीरोइन। अब वहाँ तक प्लानिंग ये रहिस हे कि हमन नहीं करन, मैं अउ अंजलि जो पहला एल्बम करे रहेन, ते नहीं करन वो एल्बम ला, ऐसे करके। तो हमन जो अच्छा जाने माने यहाँ अभी एक्ट्रेस हे, ओला पूछेन, ठीक है, हेमा शुक्ला ला जानते हो? ओला पूछेन, अउ जागेश वर्मा। त ऐसे चार पांच झन के हमन ऐसे एह रखे रहेन, रेफरेंस रखे रहेन कि एमन ला पूछना है, एकर मन साथ करना है, ऐसे करके। फिर ओकर बाद अचानक से पता नहीं का मोर मूड होइस, मैं बोले कि यार, वो बोले रहिस यार कि ते नहीं कर सकस, लेकिन एक बार एक मौका उठातन करके मैं अंजलि ला बोले कि अंजलि, एक मौका, एक चांस हम दोनों मारते हैं गोल। क्यों हम दूसरे एक्टर एक्ट्रेस को पैसा दें जब हम लोग खुद हैं, है ना? ये थिंकिंग रहिस हे कि हम काबर दूसरा ला ये करबो। तो अचानक से रात को मैं फ़ोन करेंव डायरेक्टर ला, "भैया, मैं हूँ हीरो।" तो बोलते, "भाई, कर लोगे?" तो मैं बोला, "भैया, कर लूँगा, दो टेक से ज़्यादा नहीं दूंगा रीटेक।" एकदम प्रिपेयर ना, एकदम रात को, मतलब, शूट में जाए से पहले इसकी ऐसी तैसी, पूरा गाना याद, एकदम फुल फुल। सोवत भी सुनत हूँ, खाना खात भी सुनत रहा हूँ गाना ला। अउ सोचों, ऐसे करूँ, ऐसे करूँ, ऐसे करूँ, ऐसे करूँ, ऐसे करके। तो ऐसे सोच सोच के, सोच सोच के सेट पे पहुँचेन सेकेंड एल्बम में। अच्छा से गीस, बहुत अच्छा, मतलब रीटेक होबेच नहीं करिस। मोर से बिल्कुल नहीं होइस ना रीटेक। वही जो छोटे मोटे रीटेक तो होना ही चाहिए, दो टेक, तीन टेक, ऐसे टाइप के रहिस, लेकिन ऐसे कोई नहीं एकदम किलसा देव, तड़पा देव, ऐसे वाले नहीं। एकदम तब तक मैं पक गे रहेंव। त ओ गाना फिर हमन लॉन्च करेन, शायद तक वैलेंटाइन डे कौन से डे में, मतलब 14 फरवरी। हाँ, 14 तारीख को हमन डालेन वो गाना ला। तो नितिन ला वैलेंटाइन डे याद अरे नहीं पता है भैया, कोई वैलेंटाइन ही नहीं है। सबसे मतलब ही नहीं है। बोले, सच में नहीं मतलब है। हाँ। हमन 13 तारीख को टीजर डालेन, 14 को गाना अपलोड। कोई प्रपोज अपोज करिस कि नहीं? हाँ, बहुत। अरे, खतरनाक। चलो, बढ़िया है। जैसे ओकर बाद में का होइस हे कि वो चैनल के बिल्कुल जो है आपसे जो कनेक्शन है, वो काबर हट गए? विवाद तो वही क्या है, जब सेकंड एल्बम आइस ना, अपलोड करेन, वो गाना हिट, सुपर डुपर हिट, 10 मिलियन। आज के डेट में वो गाना कम से कम 30 मिलियन क्रॉस करने वाला है। मतलब 5 साल पहली वो 10 मिलियन, 1 करोड़ व्यू। त जैसे 10 मिलियन होइस ना, तो थोड़ा सा कहीं ना कहीं वो जो लालच वाले वो रहते, चीज रहते, तो वो सब ना थोड़ा सा आना चालू होइस। और फिर ओकर बाद का चैनल के पासवर्ड चेंज हो गए, चैनल छिना भी गए, सब चीज हो गए। फिर ओकर बाद खत्म कहानी। फिर उसके बाद था ही क्या। तो कोई ला दे रहे हो पासवर्ड और आईडी ला अपना? हाँ, असल में सब ट्रांसपेरेंट रखे रहेन हमन। मतलब अगर मोर पास पासवर्ड है, तो अगर आप मोर पार्टनर हो और मोला आपके ऊपर भरोसा है, तो मैं आप ला दूँ पासवर्ड। बिल्कुल, बिल्कुल। तो ऐसे टाइप के रहिस हे। तो ये सीन रहिस हे, लेकिन चेंज। आज ओकर मन के का स्थिति हवे? चैनल की स्थिति का है? चैनल की स्थिति अब बोलूँ त चैनल की स्थिति ठीक है, अपन अपन जगह में सब अच्छा है, लेकिन आज भी ऐसे लगथे कि अगर वो चीज़ रहतीस तो मैं बहुत अच्छा, आज के डेट में मैं कोई चैनल ला खड़े नहीं होवन देतेंव, अगर वो चैनल मोर पास रहतीस तो। मतलब क्वालिटी और क्वांटिटी में फ़र्क मोला बहुत अच्छा से समझ आथे। मैं आज तक कभी क्वांटिटी के पीछे भगेच नहीं हूँ। त मोला पता है कि क्वालिटी का देना है और कैसे काम दिखाना है। मैं आज तक 13 से 14 एल्बम करे हूँ। कितना साल में? 6 साल में। 6 साल में सिर्फ 13-14 एल्बम। सेलेक्टेड। सेलेक्टेड एकदम। मतलब मोला क्वांटिटी से मतलब है ही नहीं। मोला नहीं, मोला ये मेरे ला अच्छा लगिस ना, दिल ला अच्छा लगिस ना, वो गाना फील सुने में अच्छा लगिस ना, तब मैं जाके करहूँ। आजकल ऐसे हो गए है, कई सिंगर मन तो मोला गाना देना ही बंद कर दे हैं कि इतना रिजेक्ट करथे गाना। बहुत अच्छा बात बोले हो। मैं अभी बीच में काकर इंटरव्यू ला सुनत रहे हूँ, तो वो बोलिस हे कि छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में तब उभार आही जब हीरो जो रथे, कलाकार जो खुद रथे, वो कोई सीन ला या तो फिर कोई मूवी ला देख के अगर ओला दिल में जब तक नहीं लगी कि हाँ, ये करना चाहिए, रिजेक्शन एंड अभी रिजेक्शन ला भी ओला बताना चाहिए कि ये फिल्म जो है करे के लायक नहीं है और ये फिल्म करे के लायक है। जब तक ये चीज़ नहीं आई छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में, तब तक उन्नति नहीं हो सके। ये सही बात है ना? हाँ, सही, मोर हिसाब से तो सही। मोला शुरू से, मतलब, एक चीज होथे ना भैया, आप ला भी जो चीज अच्छा लगथे वही करहू, है ना? अब मैं वो गाना मोला पसंद ही नहीं आथे, अउ मैं अपन पब्लिक ला वो गाना पेल पेल के दिखाहूँ कि देखो रे, ये गाना में रील बनाओ रे। अउ मैं ही रील नहीं बनात हूँ, काबर कि मोला पसंद नहीं है, भले पैसा बर मैं कर लेंव। त का मतलब, वहू मन मोला बकही ना कि कैसे गाना करत। आज भी कमेंट आथे, अगर मोर कोई एल्बम आथे त, अगर मैं पोस्टर डालथों त कमेंट आथे कि अगर नितिन गाना करे हे, तो गाना अच्छा होही अउ सोच समझ के ही गाना करे होही। मोर से कई पीछे, जे मन अभी अभी आए हे, 1 साल, 2 साल होए, ते मन आज भर भर के गाना करे थे भाई, 30, 40, 50, कई झन मन तो 100-100 पार। मैं बोले, ओमे से अउ पब्लिक ला, ओमे से सिर्फ चार गाना ओकर याद होही। अगर आप 100 गाना करत हो, ओमे से चार भी हिट हो जाथे ना, तो जरूरी नहीं कि वो चार सब ला पता होए। नितिन ला थोड़ा भीड़ से हट के काम करना। हाँ, मोला मजा आथे। मोला बहुत मजा आथे। मोला क्वांटिटी मोला मतलब नहीं है, क्वालिटी। तो छत्तीसगढ़ी गाना में सबसे अच्छा सिंगर कौन लागथे, जेकर शब्द में भी जो है मया, दुलार, खिंचाव बहुत रथे और रोमांस करे में भी मजा आता है, ऐसे कोई? अगर एकदम रोमांस पे अगर लों मैं, हाँ, एकदम मोला अगर रोमांटिक गाना करना है, तो मैं ऋषिराज पांडे की तरफ जाहूँ। ओके। ठीक है। ये मोर थिंकिंग है, बाकी मन के नहीं पता। ये एज अ एक्टर मोला है, मैं ऋषिराज पांडे साइड जाहूँ, अनुराग शर्मा साइड जाहूँ। लेकिन अगर जहाँ मोला मस्ती, थोड़ा सा बकर, थोड़ा सा मेलोडी ऐसे करना है, तो मैं फिर सुनील सोनी के पास ही जाहूँ। अच्छा, ओके। ओ भाई, ओ सुनील सोनी तो भैया तो भाई लेजेंड, कहाँ लेजेंडरी छत्तीसगढ़ी सिंगर है। उनकर कोई नहीं है कर पाए, अलग ही। अभी मैं सुनील भैया के सिर्फ एक ही गाना करे रहूँ, जब तक एल्बम करे रहूँ, त एक गाना करे रहूँ, सोन परी, वो भी अच्छा खासा हिट गे रिहिसे। अउ अभी जब पिक्चर करत हों ना, त लगातार ओकर गाना करत हों। त नहीं, तो अभी तो एक बन गे ना मानसिकता, अगर छत्तीसगढ़ी फिल्म है तो पक्का सुनील सोनी तो जरूरी छे। तो ओमे मजा आथे जब आप सुनील भैया ला कभी रिकॉर्डिंग करत देखना। लिख के देवत हों, आप ना 1 घंटा अगर बैठे के सोचू ना, आप 3 घंटा बैठ के जाहू। अरे अलग टाइप के, हमन झांझर के सुनील भैया आए रिहिस रिकॉर्डिंग में, झांझर जो सावन सीरीज चैनल में आए हे ना, ते ओकर रिकॉर्डिंग में आए रिहिस हे। अउ हमन, मैं अंकित जो प्रोड्यूसर है, तेकर साथ गे रहेंव ना, त वो बोले रिहिस कि 1 घंटा रुकेंगे, फिर नितिन तेरे लिए कपड़ा वपड़ा लेने जाएंगे शूट का। मैं बोले ठीक है, मैं गाँव से आया हूँ। गेन फिर स्टूडियो में, अब वहाँ सुनील भैया आइस, ऐसे ऐसे करिस, ऐसे। मैं पहली खाना खा लेता हूँ यार करके, तो फिर खाना वाना खाइस, वो अपन टिफिन डब्बा धर के आए रिहिस, खाना वाना खाइस। फिर ओकर बाद जब वो रिकॉर्डिंग रूम में गिस, त करके गुनगुनाइस। फिर ओकर बाद, "ए गुड्डू," ऐसा करके बोलिस ना, त तो सब झन ऐसे देखिस, तो वो बोली, जो गाना बनात रहिस एमडी कैप, मोला गुड्डू बुलाथे, मैं किस करे, मैं बोला, "ठीक है।" तो फिर से थोड़ा सा गाइस एकदम, फिर ओकर बाद, जैसे अगर वो चेंज करना है, ओकर गाए के तरीका मैं बता, तो जैसे कुछ गाथे ना, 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 तो वो खुद में ऐसे, ऐसे नाचत रही, ऐसे, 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 ऐसे। तो वो देखे में सबसे ज्यादा मजा आथे मोला। वो पहले खुद फील करथे। हाँ, खुद फील करथे। और जैसे अगर ओला चेंज करे के मन करे थे ना, तो गुड्डू एक और लेते हैं, इसको एक्स्ट्रा में डालबे ना, एक्स्ट्रा में करके फिर वो गुनगुना दिही। तो वो कई बार वो एक्स्ट्रा ही काम आ जाथे। तो ऐसे टाइप के। तो अगर रोमांटिक वाले सिंगर में जाऊँ तो मैं ऋषिराज पांडे और अनुराग शर्मा में ही जाऊँ। और जहाँ मस्ती और थोड़ा सा या तो प्यार भी बोल सकते हो, लेकिन एकदम रोमांटिक तो सुनील भैया नहीं गाए। अच्छा, छत्तीसगढ़ी फिल्म में कौन से एक्टर ला देख के इंस्पिरेशन लगथे? छत्तीसगढ़ी में? ऐसे तो मैं अनुज शर्मा सर ला ही बोल सकथन। मैं वही नाम ला सुनने चाहत रहे हूँ। हाँ, मोला अच्छा लगथे ओकर मन, मतलब, बचपन से देखे हन ना। और जब स्कूल टाइम में भी रहन त, स्कूल टाइम में तो यार हमन काबर कि इंग्लिश मीडियम रहिस हे, तो ऐसे छत्तीसगढ़ी उतना वो नहीं करत रहेन ना। त वो टाइम तो देखे नहीं रहेन, त जब ए लाइन में आएन ना, तब से तो अनुज भी आई, अनुज सर। ओला देख के। हाँ, मजा आथे। एक्टिंग आज सीखे हो? ओकर जो गाना मन में हावे ते में एक्टिंग, त कई बार ऐसे लगथे ना कि महूँ चेप दूँ कहीं, कॉपी कर दूँ करके, लेकिन वो पता चल जाही कॉपी पेस्ट करके नहीं कर पाऊँ। त छत्तीसगढ़ी जो एक्ट्रेस है, ओकर मन के साथ काम करथो, है ना, रील वील बनाथो, रोमांस के समय आथे, त नितिन रोमांस के समय में का फील करथे अंदर? मैं कुछ फील ही नहीं करूँ। ऐसे तो हो ही नहीं सके, बिना फील के कैसे होही? नहीं, हाँ? ऐसे कुछ सोचोच नहीं। हाँ। मोला पता है कि मोर रोमांटिक गिरी बहुत अच्छा है। मोला ये मतलब नहीं है, अब मैं तो, आप भी बैठ जाओ यहाँ, मैं आपके साथ भी रोमांस कर दूंगा। Oh my goodness। तो ऐसे मतलब कुछ रील लाइफ और रियल लाइफ दोनों। मैं नहीं सोचों, सच में भाई। मतलब नितिन ला कोई टास्क दे जाही, हाँ। तब वो बिल्कुल वो चीज में अपन हिसाब से हाँ, फील करके कर कर दूँ, हाँ। हाँ। और ये भी नहीं एक्टर के पहचान भी है ना वो। हाँ, ये भी नहीं कि लड़की ला अनकंफर्टेबल फील करूँ। नहीं होन दों मैं ओला फील। ओला लगे कि ये, हाँ, ये सोचत हे कि कुछ अदर। तो ऐसे कोई सीन में होइस का रोमांस के समय में, दोनों फील हो गया, अरे यार, कुछ आगे बढ़ना चाहिए? हाँ, एक होए रहिस हे, बहुत बार होए। ऐसे जब एक्ट्रेस मन साथ करबे, एल्बम में भी कुछ ऐसे रहथे ना, तो नेचर है इंसान के, आई कांटेक्ट होना, टची हो जाना थोड़ा सा, है ना, तो रोमांस करे टाइम हो ही जाथे, का दिक्कत? एक आध सीन कुछ याद है जेमे एकदम अनकंफर्टेबल, दोनों अनकंफर्टेबल हो गए, हीरोइन और नितिन? हाँ, एक मूवी के ही सीन रहिस हे। मूवी में डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन में ही थोड़ा सा अनकंफर्टेबल हो गए रहेन। हाँ। काबर कि अब मूवी के रोमांस और एल्बम के रोमांस अलग होथे ना। और मैं तो एल्बम से ही आया हूँ। हाँ। तो एल्बम में कट होथे। हाँ, कट ही नहीं होथे। कट ही नहीं, मैं सोच रहा हूँ भाई, डायरेक्टर कट बोले, कट बोले, कट। सीन कैसने रहिस ओकर? था, क्लोज ही सीन था। मतलब थोड़ा हग और ऐसे टच वाला था, मतलब हेड को टच करना था और थोड़ा सा क्लोज जाना था, ऐसा वाला था। तो मैं सोचत रहूँ कि अब कट बोलही, अब कट बोलही, नहीं, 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 नहीं। तो वहाँ पर थोड़ा सा होए रहिस हे, बाकी ऐसे अनकंफर्टेबल तो कभी फील ही नहीं होए हे। हाँ, हाँ, हाँ। ऐसे कोई पर्टिकुलर एक्ट्रेस जेकर साथ में काम करे में मजा आइस, दोनों में ना, फिजिकली भी? फिजिकली मतलब ऐसा फिजिकली तो कभी वो वैसा वाला नहीं। नहीं, एक अट्रैक्शन नहीं होथे? अट्रैक्शन, हाँ। अगर देखे जाए तो आधा छत्तीसगढ़ जानथे, मैं सबले ज्यादा एल्बम अंजलि साथ ही करे हूँ, है ना? त ओकर साथ काम करे में मजा एकर वजह से आथे, काबर कि वो केमिस्ट्री ना बन चुके हे। काम कर करके वो केमिस्ट्री बन चुके हे, त वो मजा आथे करे में। मोला समझाए के जरूरत नहीं कि मैं एक स्टेप आगे जाहूँ तो तू थोड़ा संभाल लेना, ऐसा वाला नहीं। वो समझथे, वो महूँ समझथों, वहू समझथे। तो अंजलि साथ ही मोला मजा आथे सबसे ज्यादा काम करे में। और मूवी में? मूवी में भी जानवी में अंजलि है, तो ओमे मजा आइस। अउ एमे दू दू झन हीरोइन मिल गे, त थोड़ा सा अउ मजा आइस। डार्लिंग। और जैसे मैं सुने हूँ कि बहुत हीरोइन मन के साथ में जब रील बनात हो, रील बनाए के बाद में जो कमेंट आथे, चाहे वो अभी हमन सुनेन कि अमृता के साथ में भी आप मन रील बना हो, देखे है ना मना? त ओमे भी कमेंट आथे, तो ऐसे टाइप के कमेंट आ जाथे का? कोई ला भी देखथे त? अरे, मैं का बताऊँ, कभी कभी सोचता हूँ कि मैं ही भगवान हूँ, लेकिन नहीं। हाँ। असल में ना, मैं रील बनाता हूँ, अंजलि साथ बनाए हूँ। सबसे ज़्यादा रील अंजलि साथ कपल वाले बने हैं। फिर अमृता मन साथ भी बनाता हूँ, बहुत सारा लड़की, लेकिन ऐसे भी नहीं कि मैं हमेशा लड़की मन साथ ही बनाता हूँ, सिंगल भी बनाता हूँ। त जे लड़की साथ में जैसे रील बनायो ना, तो ओमे लड़का मन के कमेंट, "भाभी एक आ", जैसे आज मैं अंजलि के साथ डाल दूँ रील, "भाई, भाभी एक नंबर दिखत हे।" अउ कल मैं वैसने रील अमृता के साथ डाल दूँ, "भाई, यहू भाभी अच्छा है।" अरे, त दू दू झन भाभी रख के ते का करबे? पालना तो बोला है भाई। हाँ, लइका मन सोचत होही ना, कपड़ा जैसने बदलथे, हाँ, वैसे गर्लफ्रेंड बदलथे, ऐसे लगथे। सब झन लिखथे भी कि ते कतना, एला छोड़ के अब ओकर कर चल देस, एला छोड़ के ओकर कर चल देस। हाँ। अरे भाई, इंसान हूँ, महूँ तो थकथों। अब मोला तो ये सब से मतलब भी नहीं है, मोला काकरो कर नहीं जाना है। एक ला नहीं संभाल सके, त दो कैसे होही? तो एकरे वजह से बोलता हूँ भैया, गर्लफ्रेंड नहीं, बीवी बनाओ। ऐसे ना? हाँ। तो बनाए? नहीं तो, मोर तो शादी हो गई। शादी हो गई? अरे क्या बात है, आप जो सुख पा रहे हो ना, हाँ, जिंदगी में, देखो, हाँ, सबसे अच्छा बात आपका शादी हो गया है। शादी हो गई तो घर जाए के कोई, मतलब घर जाए के बाद कोई टेंशन नहीं। अब बीवी है यार, ऐसा ना, तो महूँ ला वो लाइफ जीना है करके मैं बोलता हूँ कि गर्लफ्रेंड एक लाइन है, हाँ। एक लाइन है, शादी एक लड्डू के समान हवे। जो खाबे, हाँ, वो पछताही, जेला नहीं खाबे ते पछताही। मैं बोलूँ त मोर वाइफ छत्तीसगढ़ी नहीं समझ सके, देख ले भाभी, देख ले का बोलत हे। अच्छा बात है कि छत्तीसगढ़ी में चला, वो छत्तीसगढ़ी ला है नहीं। अच्छा नहीं है। अब मैं कुछ बोल दूँ तो वो ठीक है भाई, एडिटर भाई, तो वो डाल देबे ना नीचे में, सबटाइटल आना चाहिए हिंदी में कन्वर्ट होके। नहीं, खैर, लड़ाई वाले काम तो हमन करता नहीं। नारद मुनि पत्रकार मन जतका भी रहते हैं और पॉडकास्ट शो भी है, तो हमन ऐसने टाइप के कंट्रोवर्सी तो जरूरी है, बिना कंट्रोवर्सी काम तो नहीं है। जीवन में बहुत जरूरी है। कुछ तो नेगेटिव, अगर आदमी सीधा सीधा चलही ना, तो ओला कोई नहीं देखे। नहीं, मोर हिसाब से नेगेटिव होना भी चाहिए। है ना? आना चाहिए। कंट्रोवर्सी। वो फिर ना, जो ना पिछवाड़ा में जो आग लग के जो रॉकेट बनते ना इंसान, वो मजा आते। मतलब बहुत बहुत अच्छा लगते कि अगर कोई नेगेटिव बोलते ना, हाँ, मोर में आग लगना चाहिए, फिर मैं वो आलसी में या तो मैं करूँ नहीं। अब जैसे, अब आगे न त कंट्रोवर्सी में और छत्तीसगढ़ी में कंट्रोवर्सी, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कंट्रोवर्सी के शब्द आए और अमलेश नागेश के नाम ना आए तो हो नहीं सके। त हर पॉडकास्ट में दो तीन में लगभग मैं बात करे हूँ, हर कोई बचे के प्रयास करिस हे। तो मैं ओला भी एक अमलेश के ना बहुत बड़े सफलता भी मैं देखत हूँ कि ठीक है, कंट्रोवर्सी है, लेकिन वो कहीं ना कहीं चेहरा एकदम जो नहीं जानत ना, हाँ, वो भी जानत है कि अमलेश नागेश। नहीं, वो कंट्रोवर्सी, हाँ, मोर हिसाब से यहाँ कंट्रोवर्सी के लायक है ही नहीं। मोर अगर पर्सनल में देखूँ, जब भी ऐसे वीडियो देखता हूँ ना, कंट्रोवर्सी हो तो अरे हट यार, एक तो इत्तू से है, छत्तीसगढ़ इंडस्ट्री कतना ही छे। अभी अभी तो थोड़ा सा आत हे लाइट में। तो उतना कंट्रोवर्सी के वर्ड ही नहीं आना चाहिए यहाँ। अरे प्यार से रहो, मिल बांट के रहो। हाँ, नेगेटिविटी फैलाओ। मैं खुद चाहता हूँ मोर बारे में नेगेटिविटी फैले। बोले हो ना, रॉकेट बनना चाहिए, हाँ, लगना चाहिए आग पीछे में, तब जाके रॉकेट बनते। तो कंट्रोवर्सी तो अपन सोचन ही नहीं, कंट्रोवर्सी। अच्छा, डायरेक्टर में सबसे बढ़िया डायरेक्टर जो बहुत सपोर्ट करे मोहित साहू के अलावा, और मोहित साहू भी है, तब वो ओकर बारे में बताओ, कैसने वो सपोर्ट करिस हे, मोहित ओकर साथ में आपकी बॉन्डिंग कैसे है? अगर बात करूँ मोहित सर के, तो मोहित सर और मोर बॉन्डिंग तो एक अच्छा है, मतलब बाप बेटा वाले जो रिश्ता होते ना, कि अगर वो कुछ बोल दिस, अगर कुछ कमांड दे दिस, एक तो सोच समझ के बोलही कि नितिन ए कर, त वैसे वाले हवे कि अगर वो बोल दिस, तो ओकर रिस्पेक्ट करके, सर के रिस्पेक्ट है मोर दिल में, तब काम करूँ मैं, ऐसा वाले। नहीं तो फिर तो जैसे चैनल में जो धोखा मिलिस हे, पासवर्ड आईडी चोरी वोरी हो गए, त ओकर बाद में वापसी करे में कितना कठिनाई होइस? काबर कि पूरा मेंटली डिस्टर्ब ना, भाई, ऐसे होथे? हाँ। तो कैसे करे हो? सपना रहिस हे। मैं दो एल्बम करे रहेन मैं, दो एल्बम में से 1,30,000 तो मोरेच लगे रहिस हे, है ना? अउ सेविंग रहिस वो तो। ना घर से पैसा मिले रहिस हे, घर से भी मिले रहिस तो 10-5 हजार ऐसे टाइप के, लेकिन वो सब सेविंग रहिस हे, अउ एती वेती कुछ कुछ करो तेकर रहिस ना पैसा। तो भाई ऐसे रहिस ना कि जमीन फट गे, दुनिया हिल गे, जमीन का सब चीज फट गे रहिस मोर तो। तो ओकर बाद वापसी करे के बहुत सोचेन। 2 महीना तक तो यही डिप्रेशन में रहेन कि अरे यार, अभी चैनल रहतिस त ऐसे करतेन, वैसे करतेन। फिर ना 6 अप्रैल को रात, मोला डेट भी याद है, 6 अप्रैल को, 6 या 9 अप्रैल रहिस हे, उतना एकदम कंफर्म याद नहीं, लेकिन इसने 6-9 के बीच में है। रात को 2 बजे ना, पता नहीं मोला का ऐसे ख्याल आइस का, मैं अंजलि ला फोन करे हूँ रात को 2-3 बजत रहिस हे। मैं बोले हूँ, सोए रहिस हे, उठाइस एकदम, इमरजेंसी कॉल हे, बहुत डर गे रहिस कि इतना रात को फोन करत हे, का होगे करके। तो ओला बतायो कि अब प्लान ये है कि दूसरा चैनल चालू करते हैं और फाड़ते हैं, करते हैं। अब लग गया है, नींद नहीं पड़त रहिस ना, 2 महीना से सोचत रहे हूँ मैं कि का करूँ, का करूँ। अब इंसान या तो आखिरी में या तो हार के चुपचाप बैठ जाते, या तो फिर वो एक अउ चांस लेते हैं। तो वो मैं चांस ले हूँ और एक चैनल बनाया नित्यांजलि म्यूजिक करके। वो चैनल आज भी, हाँ, मोर अंडर में है। वो चैनल बनायो और वहीं से तब पहला एल्बम ऋषिराज पांडे भैया गाना गाइस ओमे। और ओमे हमन कास्ट करेन दीपक साहू और अनिकृति चौहान। दीपक भैया और अन्नी मैम ला हमन वो कास्ट करेन। और वो टाइम वो बजट, मतलब वो पूरा ओवरऑल वीडियो के बजट 1,48,000 रुपये। और कैश सिर्फ हमन दो झन मिलके, मैं, अंजलि। महूँ कहीं से पैसा उठा के लाए हूँ, अंजलि भी अपन सेविंग मन ला लाइस, ऐसे करके। फिर वो चैनल ला प्रोड्यूस करेन, वो चैनल लॉन्च होइस, वो गाना लॉन्च होइस, और वो गाना उतना ज़्यादा हिट नहीं गिस, एकदम मीडियम गिस, मिलियन क्लब में अभी अभी गिस वो तो। फिर ओकर बाद सेकंड गाना लाएन, फिर हमर किस्मत, मैं अउ अंजलि कास्ट रहेन ओमे, हिट, पूरा रिकवरी। और आज 3 साल हो गए, अभी मूड नहीं है अब लाए के करके बंद है। नहीं लात हन ओमे। अब बड़ा पर्दा में आ गए। हाँ, अब मतलब 2-3 साल पहले ही सोच डरे रहेन कि अभी थोड़ा सा, का है, अब भीड़ बढ़ गई ना। बहुत ज़्यादा भीड़ बढ़ गई, पहले कम भीड़ रहिस। तो ना एक्सपेरिमेंट करन ना, तो सपोर्ट भी करे, कुछ अलग करे है। अब ना वही चेक शर्ट देखे के आदत हो गई ना, तो फॉर्मल पसंद नहीं है। तो इसे अच्छा, बड़ा पर्दा में बात करथन हमन। डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन। ये मूवी के हमन सुने हन कि पहले तो आप मन स्टोरी बताओ, ओकर बीच में हमन बात करबो कि डार्लिंग प्यार झुकता नहीं में आप मन के अनुभव कैसे रहिसे? डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन में। अच्छा, बहुत मतलब मज़ा आइस हे। बहुत कुछ सीखे बर मिलिस। और शायद तक one of the best feeling रहिस वो करत। मतलब पिक्चर तो प्रोड्यूस कई कर देते, डायरेक्टर भी बहुत हावे, लेकिन जो ओमे मज़ा आइस, एक तो ओ मोर लिए ए रहिस ना कि जानवी तो ओटीटी के लिए है। हाँ, और वहाँ के अब जो कैमरा भी है, ओमे भी फर्क रहिस हे, डार्लिंग के सेट में और जानवी के सेट में। तो वहाँ बड़े कैमरा के सामने कैसे होथे, कंटिन्यूटी का होथे। हम तो एक ही कंटिन्यूटी जानन ना कि एल्बम करत करत कि ए कंटिन्यूटी है, यहाँ से फिर से मेरे को जाना है, बस ऐसे। त ए कंटिन्यूटी रहिस हे, लेकिन पूरा मूवी लाइन में तो पूरा चेंज हो जाथे ना। तो मस्त एक्सपीरियंस रहिस हे, 26 दिन के मस्त क्लास रहिस हे। रोज सुबेरे 6 बजे उठन, क्लास जान, यही आप ही के पास में शूट होए डीयू में, दावड़ा यूनिवर्सिटी में। तो वहाँ सुबेरे से पहुँच जान हमन, गेट नहीं खुले रहे, हमन पहुँच जान, लाइट कैमरा वैमरा पकड़ के सब जन। शूट करे बर। तो अच्छा एक्सपीरियंस रहिस, मजा आइस हे। हमन सुने हन कि उस समय में कोई दुर्घटना भी होय। डार्लिंग के सेट पे? दुर्घटना मतलब? सड़क दुर्घटना में कोई दिक्कत विक्कत होय रहिस का? हाँ, सड़क दुर्घटना होय रहिस का? हाँ, हाँ। ओकर बारे में बताओ। हाँ, एक एक्सीडेंट तो होय रहिस हे। असल में कार एक्सीडेंट रहिस हे। जब हमन पैकअप के एक दिन पहले हमन इसने घूमे बर निकलत रहेन रात को। अब लास्ट डे सेट पे, तो थोड़ा सा एंजॉयमेंट हो ही जाथे यार, एंजॉयमेंट, पजामा से बाहर निकल के आदमी एंजॉय कर ही लेथे, आखिरी दिन रहिथे त। तो इसने हमू मन करेन पजामा से बाहर निकल के एंजॉयमेंट। तो अब जब मैं सेट पे रहूँ ना, तो मोला बोले कि ते हीरो टाइप के बिहेव नहीं करस यार, थोड़ा एटीट्यूड ला, थोड़ा बोला, एकदम ते स्पॉट वाले मन साथ बैठ जातस, हैं, कहीं भी कुछ भी बोल देतस ते। थोड़ा सा हीरो टाइप का, मतलब ठसन में रहना, ठस के मैं चाय ला, पानी ला, ऐसा बोलना। बोले, नहीं है अंदर। तो मैं बोला, आज हीरोगिरी दिखाता हूँ सेट पे करके। रात को 9 बजे मैं ऐसे बड़े से बांगा में सब्जी बन के रखाय रहिस हे। खोले हूँ ऐसे। कामा? बांगा या जो है बर्तन में। बर्तन में। सब्जी बन के रखाय रहिस, खोले हूँ, निकलिस परवल। अरे परवल, अब परवल और कुछ नहीं खाऊंगा, बटर चिकन, चिकन खाएगा अब हीरो करके। आखिरी दिन भाई, अब बहुत दिन से अंदर भरे रहो ना, एटीट्यूड दिखा, एटीट्यूड दिखा, 1 घंटा बस दिखाऊं सोचे रहो। दिखाया एटीट्यूड। तो प्रोडक्शन मैनेजर आइस, सब बोलिस कि भाई मैं ले जाता हूँ, आज आखिरी दिन है, खाना मेरी तरफ से ढाबा में करेगा। बोला, अरे वाह, बन गया काम, यही तो चाहता था, अच्छा खाना है, कुछ मतलब मिले अच्छा खाना, ऐसा करके। तो फिर ओकर बाद ढाबा बर निकले रहेन, अउ नया रायपुर के रास्ता में रहिस, तो ना कुछ सामने ना चक्का के सामने एक ना बॉटल टाइप के ना कोई कार वाले अइसे मतलब फेंकिस होही या कुछ भी होही, वो सामने में आइस। तो जो ड्राइवर रहिस ना, वो है ना गाड़ी ला मोड़िस ऐसे, और वो गाड़ी पूरा स्किड होके ऐसे करके स्लाइड कर दिस। और लेफ्ट साइड में मैं बैठे हूँ, ए जैसे ए मैं बैठे हूँ, एती एक भाई बैठे रहिस, ओती एक भाई बैठे रहिस हे, और यही साइड पलटिस। और जो मोर बैक है, वो हा कांच तोड़ के बाहर। कांच तोड़ के बाहर होइस, और पूरा बैक तो पूरा छिला गे रहिस हे। यहाँ पर भी मोर पसली में भी थोड़ा सा माइनर क्रैक रहिस हे, तो ऐसे टाइप के होय रहिस, बाकी वही है। तो ओकर बाद वहाँ के एटमॉस्फेयर का रहिस हे, जो सेट के जो एटमॉस्फेयर ना, माहौल कैसे रहिस हे? किसी को पता ही नहीं था। रात को हम, रात किन हमन गे हन, कोई ला पता ही नहीं रहिस हे। जितना झन गे रहेन चुपचाप। अब मैम के आदेश ये रहते, सेट से कोई बाहर नहीं जाएगा, मेरे अंडर में हो। अब वहू अब बड़े के हिसाब से बोलत हे ना कि हमन लइका हन, मस्ती करबो, जानते कि आजकल का का होथे नया रायपुर में। तो वो बोले रहिस कि सेट से बाहर नहीं, जो भी है सब यहीं अंदर में ही। तो ओला तो पता ही नहीं रहिस हे रात को ये सब कांड होगे करके। और गाड़ी भी जो जेमे एक्सीडेंट होन, तिही ओकरे रहा है। अब ए फटत रहिस कि यार सुबेरे तो सब पता चलना है। और सुबेरे 6 बजे रहिस शूट। और हीरो हॉस्पिटल में सोया हुआ है, आराम से ऐसे ठसन से ऐसे सोया हुआ हूँ। हाँ भैया शूट है, करेंगे 6 बजे, ऐसे करके। पसली के दर्द अलग, ये पूरा चोक है साइड। और रहिस म्यूजिक वीडियो के, मतलब एक गाना बचे रहिस, तेकर रहिस शूट। अब नाचों कैसे मैं हा? तो सुबेरे 6 बजे ना कॉल टाइम में सब ला कॉल आइस एडी मन के। तो बोलते, "हीरो कहाँ है, हीरो कहाँ है, हीरो कहाँ है?" हीरो तो हॉस्पिटल में है भाई, सोया हुआ है, जाके उठाओ। तो हीरो फिर आइस, फिर धीरे से बात पता चलिस। जब गाड़ी वहाँ पर सब सुबेरे उठ के देखिस, गाड़ी पूरा टूटे हुए, पूरा पुष्पा बन गे रहिस, गाड़ी ऐसे हो गे रहिस हे, है ना? तब सब ला पता चलिस कि ए अब एक्सीडेंट हो गे हे। और फिर ओकर बाद माहौल एकदम चिल, सब चिल, मैं एकदम चिल रहे हूँ। ये हाथ ला इसे रखे रहे हूँ और पूरा एक्टिंग करे हूँ, दर्द में भी दिखना ही नहीं चाहिए करके। एक दिन बचे, एकदम प्यार से निकाल लेता, नहीं तो मैम ना ऐसी तैसी कर दिही रे करके, ऐसे सोच के। बाकी मजा आए रहिस हे। हाँ, तो ये भी एक अनुभव मिला। हाँ, अरे मौत ला देखे हों मैं, हाँ। यमराज ला आत हुए देखे हों, आके चूम के गे हे मोला। तो मेलोडी बॉय ला चूम के गे हो, नहीं? चूम के गे हे। ओकर भैंस अलग सिग्नल पे रहिस हे। वो आए रहिस, दौड़त हुए आए रहिस हे, चूमिस अउ गिस मोला। तो दर्शक मन बहुत मया दुलार दिस ना ये फिल्म। अभी एकर डेट एकर मतलब का है? अच्छा, ठीक है, डेट बताओ आप। एकर डेट अभी अनाउंस होना है। अब बहुत सारा चीज अभी यहाँ चलत भी है ना, बहुत सारा नहीं, जैसे में जो कंपटीशन। प्यार झुकता नहीं में बहुत मया दुलार दिस होही। हाँ, एकर जो दो पार्ट है ना, तो ये अगेन के का मतलब है? अगेन एज अ सीक्वल ही है। लेकिन हाँ, जो दो पार्ट जो आए हैं अभी तक ना, उनमें से कुछ अलग ही देखे बर मिली है। थोड़ा ट्विस्ट बताओ। थोड़ा ट्विस्ट ये बोल सकता हूँ कि अगेन देख के आप मोला गाली दे के जाहू। एज अ कैरेक्टर, जो मोर कैरेक्टर है, आप या तो ओकर लिए इमोशन हो के जाहू, बिचारा लचारा ऐसे देख के, या तो बोल के जाहू कुत्ता है साले, ऐसे टाइप के सोच के जाहू। स्टोरी थोड़ा बताओ ना। स्टोरी बता दूँ तो क्या मतलब? सस्पेंस खत्म हो जाएगा। हाँ, एग्रीमेंट है ना। एग्रीमेंट। एग्रीमेंट। Controversy podcast. Agreement, मैं बोलूंगा तो विवाद हो जाएगा। ये आपके वो भी लाइन बन गए हैं। हाँ। मैं बोलूंगा तो मैं बोलूंगा तो विवाद हो जाएगा। मैं एग्रीमेंट पे हूँ गाइस, अभी मैं कुछ नहीं बता सकता। ठीक है, आपके एग्रीमेंट ला हमन नहीं तोड़ना चाहेन। तो दर्शक ला कुल मिला के कुछ नया देखे बर मिली है ना? एकदम नया। एकदम नया। हिट होही, सुपर हिट। नहीं, ऐसे मैं अब यहाँ पर तो वो नहीं, एकदम 100% नहीं बोल सकूँ कि हिट होही, सुपर डुपर हिट होही, लेकिन इतना है, मोर लिए हिट तभी होगे जब मैं साइन करेंव। मोर लिए वो हिट रहिस हे। इतना कॉन्फिडेंटली अगर काम करे हो तो जरूर हिट भी होही। अब वो तो भैया यहाँ के दर्शक मन ऊपर है कि कैसे प्यार देते, कितना प्यार देते। और अगर कुछ अच्छापन लगही, मोला देखना पसंद करही, तो जरूर हिट होही, जरूर प्यार मिलही, बस इतना ही है। काबर नितिन के जो रवैया है, सब वो झन बर एक ही जैसने है, हाँ, है ना? और हाँ। डायरेक्टर के साथ भी बहुत अच्छा, हर कोई डायरेक्टर के साथ अच्छा बॉन्डिंग है। बहुत अच्छा। है ना? अभी अगर डार्लिंग के तो बात छोड़ो, अभी जानवी में भी, हाँ, जानवी में भी धर्मेंद्र चौबे इतना बड़े एक्टर है, वो डायरेक्ट करे है ना, तो सर साथ तो एकदम चिल टाइप के, ए दे ऐसे बैठे हैं दोनों भाई, ए दे ऐसे करके बैठे हैं। हाँ, ले ना सर, आज मन नहीं करत है स्क्रिप्ट पढ़, तिही समझा मोला कैसे करना है, तो ऐसे टाइप के मोर रवैया काकरो लिए अलग नहीं है। थोड़ा जानवी के बारे में बताओ ना। जानवी एक अलग ही टाइप के, मतलब, स्टोरी है ओकर, स्टोरी लाइन, मतलब, जो आज के डेट में होवत है लड़का मन साथ, उस टाइप के है। जैसे आज शादी करे के बाद भी आदमी टैंक में हो जात हे, मतलब, नीला कलर के ड्रम में भरात हे, कुकर में उबाल देवत हे, फ्राई कर देवत हे बॉडी ला काट के लड़की मन। तो वैसे टाइप के स्टोरी के बेस में है कि लड़की कितना ज़्यादा लड़का ला यूज़ करथे। सिर्फ अपन एक इमेज ला दिखाए बर सोसाइटी में कि मैं इतनी अमीर हूँ, ये हूँ, वो हूँ, बल्कि औकात बिल्कुल कुछ नहीं है। तो ऐसे टाइप के ऊपर स्टोरी है। तो स्टोरी में काम करे के बेरा में कोई चैलेंज? चैलेंज, हाँ, चैलेंज मोला वहाँ चैलेंज लगथे एज अ एक्टर। मोला पता है कि मोर वीकनेस का है ना, एक्टिंग करत हुए, तो मोर वीकनेस है इमोशन। मैं फेस बना दूँ, अभी मैं रोए के फेस बना दूँ, सब कर दूँ, लेकिन आंसू मोर एक बूंद नहीं निकले। चाहे कुछ भी सोच लूँ, ये भी सोच लूँ ना, कई एक्टर मन का सोचथे कि जेला प्यार करथे ते मर गे, हाँ, त ओमे रोना आथे। मैं मार डरहूँ, जला डरहूँ, सब कर डरहूँ, लेकिन मोला रोना आएच नहीं। मैं इमोशन एकदम ना, या तो एक्सट्रीम लेवल पे हूँ, जब एकदम मोला किलसा दूँ, तब हूँ। और ऐसे एक्टिंग करे के टाइम तो मैं इमोशन नहीं हूँ, मोर में तो का अलग से ग्लिसरीन? हाँ, ग्लिसरीन भर भर के डलवाथों मैं, डालो डालो करके। त ऐसे हावे त वो मूवी में ना, जानवी मूवी में सबसे ज्यादा इमोशन सीन है। इमोशन, लड़का हर जगह रोवत है। दिल टूटिस तब रोइस, माँ बाप से अलग होइस तब रोइस, दोस्त मन से अलग होइस तब रोवत हे। तो ऐसे टाइप के। एमे भी दर्शक मन ला कुछ नवा देखे बर मिली? अरे, एकदम नया। इमोशनल और इमोशन। प्यार। प्यार, एक तरफा प्यार, प्यार नहीं, एक तरफा प्यार। अउ ब्रेकअप। ब्रेकअप तो एक तरफा प्यार मिलबेच करही का? हाँ, एक तरफा प्यार में तो ब्रेकअप ही मिलथे। अउ सबसे ज्यादा एमे ब्लड देखे बर मिली, अगर सिंपल बोलूँ तो ब्लड, खून। वो काकर खून है, कैसे खून है, वो तो 20 तारीख को ही सब देखी तब पता चली। एमे भी मैं बता दूँ, यहू पिक्चर में आप मोला या तो बक के जाहू या तो ए बोल के जाहू कि ये आदमी ठीक करिस। तो नितिन ऐसने काम करथे या तो एकदम जो मैं हीरो छोटे मोटे काम ला नहीं मोला ना, जब अभी दो पिक्चर करे हूँ, तो ऐसे लगथे कि मैं शुरू में कि मैं हीरो हूँ, हीरो हूँ, हीरो, बाद में पता चलथे साले हीरो मैं हूँ कि अउ कोई है। हाँ। ऐसे टाइप के होथे। नहीं, अभी शुरुआत है आपके फिल्मी करियर के। हाँ। तो अभी से स्टोरी वगैरह सुन के डिसाइड करथो का कि एला करना चाहिए? हाँ। कत्तेक अभी तक स्टोरी आप मन करा आगे? मोर पास? हाँ। मूवी के तो मोर पास ना, 2 साल पहली से आना चालू हो गे रहिस कुछ कुछ साइड कैरेक्टर के। तो वो में अच्छा खासा साइड कैरेक्टर ना, जो अच्छा आदमी मन करे हैं। तो वैसे टाइप के आना चालू हो गे रहिस, लेकिन मेन तो अभी आइस। लीड के लिए भी आए रहिस हे पहली भी, लेकिन जब मोला लगिस कि हाँ, कि अब मैं रेडी हूँ, तब मैं वो चीज़ ला साइन करेंव। जानवी, डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन के साथ साथ अउ कोई नवा मूवी के प्रोजेक्ट जो आने वाला दिन में? जानवी जब आइस ना, तब मोर हाथ में रहिस हे चार प्रोजेक्ट, लगातार मूवी। चार मूवी रहिस हे, जेमे से दो मूवी ला तो डेट इशू हो गे करके नहीं करें। त ऐसे है कि अभी जानवी है, डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन, आने वाला एक दो प्रोजेक्ट अउ है। सेलेक्टेड ही वो। सेलेक्टेड। एकदम देख समझ के साइन। हाँ। अब प्यार मोहब्बत हो गे दो पिक्चर में ना, तीसरा में कुछ तो अलग होना चाहिए। एक्शन नहीं, कुछ और। सस्पेंस। हाँ, ऐसा टाइप का कुछ चाहिए। मैं भी कर सकता हूँ नहीं? हाँ, एकदम। छत्तीसगढ़ी में कुछ मोर बर एक्टिंग के कोई रोल रही, साइड रोल? साइड रोल काबर, लीड रोल रख देना। प्रोड्यूस करबे? देख ले भैया, अगला में मोर पॉडकास्ट लिही नितिन भाई, अउ मैं ओमे लीड रोल निभाहूँ। हाँ, अब मैं बोलूँ, स्वागत करता हूँ the PS show में। अरे भाई, क्या बात है। ऐसे कोई, जैसे जब अतका ग्लैमर में एंट्री करथन, फैन मूवमेंट भी रहिथे। हाँ। बहुत ज्यादा। बहुत। तो ऐसे कोई याद है फैन मूवमेंट? हाँ, एक फैन गर्ल के ना मैं कभी नहीं भूल सकूँ। बतायो ना कि नित्यांजलि म्यूजिक अपन बनाए रहेन करके, वो चैनल जब हटिस था, तो नित्यांजलि म्यूजिक के पहला गाना के लॉन्च इवेंट रखे रहेन। तो बहुत झन वहाँ क्रिएटर मन आए रहिस हे, अउ ओपन मीटअप रखे रहेन यहीं नया रायपुर में। तो सेल्फी चलत रहिस हे, सब फैन मन सेल्फी लेवत रहिस मोर साथ। एक लड़की आइस अउ चूम के निकल गे। Oh my God. सबके सामने। हाँ। अंजलि, अमृता, मोना, निशा, हिमांशु, दीपक भैया, हाँ। इनफैक्ट अन्नी, हाँ। सबके सामने। हाँ। त नितिन के तो निकली, नितिन के का लग गे। नितिन खुश नहीं होइस, नितिन के फट वाट लग गे कि ये साला कौन है, कौन है ये जो ऐसा, मतलब एक दो शब्द में वाट लग गे। वाट लग गे, वाट लग गे रहिस हे कि अरे थोड़ा आराम से करते हैं। ऐसे नहीं, लेकिन वो लड़की ला खोजेन हमन। हाँ। मैं अंकित निकल के खोजेन कि कौन है, एक बार पकड़ा जाए। मोर एकदम खसक गे रहिस ना। अंकित कुशवाहा। हाँ। अमृता के भाई। अब मोर अच्छा मित्र है, मामा मोर। हाँ, हाँ। त मामा वो मैं खोजेन। हाँ। एक बार ये लड़की मिल जाए, फिर इसकी देते हैं बत्ती करके। बत्ती देते हैं या फिर आगे के बात नहीं, नहीं, आगे कुछ बात ही नहीं करना रहिस। हाँ। अरे यार भैया, विवाद करवा रहे हो आप, घर में लड़वाओगे। नहीं, नहीं, तो मम्मी पापा भी यही चाही ना कि वो लड़का बढ़िया शादी हो जाए। मम्मी पापा मन के सॉर्टेड है, देख चुके हैं। ऐसे ना? हाँ, अरेंज मैरिज। Arrange marriage. मतलब अभी भी मम्मी पापा के कहना में है? हाँ, 4-5 साल पहली ना रहिस हे, अपने से करना है करके, अब हाँ है। सोशल मीडिया में कैसे संभालता? संभालना का थोड़ी ना, एकदम शाहरुख खान थोड़ी ना, संभल जाथे। नहीं तो बोले हर एक रील मैनेज करना। हाँ, ये मतलब एक टाइम ना, मतलब एक सर्टेन टाइम निकालना पड़थे। मोला ना वो चीज़ ना थोड़ा सा बोरिंग भी अब लगथे। पहली एकदम नया नया में अच्छा लगे, अब ना बोरिंग लगथे। एक ना टाइम देना पड़थे यार, अगर ये सब चीज़ एकदम मेंटेन करना है ना, कई बार वो मेंटेन नहीं होए। जैसे अभी 3 महीना से तो मैं शूट करत हूँ पिक्चर, 3 महीना से मोर आईडी में डलतेच कुछ नहीं है। 3-4 महीना हो गए। पहली हर दिन एक वीडियो आए, एक से दो वीडियो आए। अब हफ्ता हो जाथे, 10 दिन, 15 दिन हो जाथे, तब एक वीडियो आथे। लेकिन हाँ, जो प्यार पहली मिले, वैसने प्यार अभी भी मिलथे। तब मैं अपन पब्लिक से बहुत ज़्यादा खुश हूँ कि मोर लिए ओमन इतना लॉयल है। अगर मैं कुछ चीज़ डाल देंव, ओमन पसंद ज़रूर करही। तो मोर पब्लिक मोर लिए लॉयल है, अतना मैं मानता हूँ। ओके। जैसे नितिन के भी आगे कुछ सपना होही, ड्रीम रोल जेला आप मन निभाना चाहत हो, ऐसे कोई? सपना भैया, सपना क्या ही होता है, मतलब का सपना? एक घर होना चाहिए, गाड़ी होना चाहिए, पैसा होना चाहिए, सपना। और मोर हिसाब से तो अब ऐसे थिंकिंग हो गए ना, अब थोड़ा सा बड़े हो गए हों तो सोचता हूँ, जो प्राप्त है वही पर्याप्त है। क्या बात है। यही रूल में चलत हूँ मैं अब। जो प्राप्त है वही पर्याप्त है। मतलब हमन नितिन के जगह में मैच्योर नितिन ला देखत हन, सुनत हन। हाँ, ऐसे लगत है। सॉरी, चेंज करना पड़ेगा, गाइस। मेलोडी बॉय के टैग मिले है ना, वो आपके रियल लाइफ तक ठीक है। हाँ। रियल लाइफ में नितिन पूरा मैच्योर्ड है, सोच समझ के डिसीजन लेथे। हर चीज ला मम्मी दिल से, हाँ, दिल से भी काम करथे। ऐसे नहीं है कि रटपट काम हो जाए। मैं काम आज तक वैसन करे नहीं। मतलब दिल, मोर दिल, अगर बोली ना दिल यहाँ से उठ के गाली दे के निकल जा, मैं बक के निकल लूँ। मोला नहीं फर्क पड़े, आप डालो या ना डालो। मोला फर्क नहीं पड़े भैया। भाई साहब। मैं आपके वो भाई भी जो कैमरा भी चलात हे, वो डार्लिंग के सेट पे रहिस ना। और डार्लिंग प्यार झुकता नहीं अगेन के सेट में कई बार आए हैं, मिले हैं मोर से। ओला पूछो मैं वहाँ भी कैसे रहा हूँ, वहाँ भी मैं इसने बैठे रहा हूँ ऐसे। अरे लो ना भैया, शॉट ले लो ना, मेरा खाली करो ना, निकालो ना मेरे को। कैसे भाई, सही बोलत हों कि नहीं बोलत हों? वो खुद देखे हूँ ओला, मैं हीरो टाइप के कभी रहेच नहीं हूँ। और मोला अच्छा नहीं लगे, मोला मोर कैरेक्टर में रहना ज़्यादा पसंद है। हाँ। तो इसे अच्छा, ठीक है, 10 से 15 साल बाद नितिन अपन आप ला कहाँ देखत है? 10 से 15 साल बाद अगर ऐसे तो 5 साल के बाद ही बोलत हूँ भैया, आज ये चैनल में, पॉडकास्ट में मैं फाड़ हूँ, हाँ, अलग तो कर हूँ। 5 साल में ना यही जगह रही, आप ही लूँ, लेकिन शायद तक पोजीशन अलग रखे रहूँ मैं। लेकिन हाँ, आदमी वही रहूँ, नेचर वही रही, एटीट्यूड वही रही, लेकिन काबर कि मैं भी देखत हूँ कि वो चीज़ मैं भी फील करत हूँ कि आज यंग नितिन ला हमन मेहमान के रूप में बुला हन, है ना? लेकिन कुछ साल बाद में ऐसे तो नहीं हो जाए, "जी नितिन जी, आइए।" ना, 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 वैसे अगर आप वैसे करहू भी ना, तो मैं बोला, "अरे यार भैया, छोड़ो ना यार, बैठो ना यार," ऐसे टाइप के। हाँ। लेकिन ये दावा कर सकता हूँ, 5 साल बोलूँ, खुद के ऊपर कॉन्फिडेंस है, एरोगेंस बोलो या ईगो बोलो, कुछ भी बोलो, 5 साल बाद तो कुछ अलग ही जगह देखूँ। ऐसे ना? होपफुली वैसने होए भी, हमर मन के ब्लेसिंग्स भी आपके साथ है। ओकर साथ साथ में आपके व्यक्तिगत लाइफ में अगर हमन थोड़ा रोशनी डालबो। डालो, डालो रोशनी। कब तक नितिन शादीशुदा नितिन बन जाही? हाँ, ये 2 साल। 2 साल। 2 साल बाद, 2 साल बाद शादी कर लूँ। तो देख लो, सभी देखैया मन है, सभी टूरी मन है कि भाई, अभी 2 साल मौका है, अभी भी हाथ मार सकते हो। ओकर बाद में ये जो माल है, वो दूसरा के हो जाही। हाँ, आपके हाथों से माल चला जाएगा, गाइस। नहीं, शायद तो 2 साल बाद कर लूँगा भैया। हाँ। नहीं झेल सकूँ मैं। हाँ, मेरे को अकेला लगता है घर में, बहुत अकेलापन लगता है मोला। अगर लिटरली बताऊँ तो मैं अकेला ही हूँ। इतना बड़े घर है, सोचू, फर्स्ट फ्लोर, सेकंड फ्लोर, ऐसे टाइप के घर है ना, ग्राउंड, फर्स्ट, सेकंड, ठीक है। तो घर में सिर्फ तीन जन, मम्मी, डैडी, मैं। मम्मी गवर्नमेंट एम्प्लॉय, डॉक्टर, ओकर पास टाइम नहीं है। बाप और बेटा के रिश्ता जानते, थोड़ा सा फादर इनसिक्योरिटी। हाँ, थोड़ा सा कि बाप मन, कई झन मन भी सोचते ना कि अगर हंस दूं तो साले प्रॉपर्टी मांग ली, तो ऐसे टाइप के है कि पापा से बातचीत है, बहुत अच्छा टर्म्स है, ऐसे नहीं है कि बिगड़ गए, लेकिन वो बात फादर इनसिक्योरिटी वाले हैं बात सबसे बड़े। बाप बेटा वाले गैप आ जाते हैं। हाँ। तो काकर से बात करूँ मैं? पापा का काम करते हैं? हाँ? पापा? पापा फार्मर है। ओके। मस्त चिल है, वो भी चिल बंदे हैं। हाँ। चिल, अपने टाइप के हैं वो भी। हाँ। तो काकर से बात करबे? तो एक तो संगवारी होना चाहिए। संगवारी होना चाहिए। अब मैं, किसी अच्छे आदमी ने कहा है, शादीशुदा आदमी ने, कि बीवी से अच्छी दोस्त कोई नहीं होती। हाँ, ये तो है। अरे, वो खुद मेरा जीजा है। तो ऐसा तो नहीं है कि कहीं खुश होने के लिए नितिन को बोल दिया हो कि तुम्हारी नहीं, बहन? तो अच्छा, पहली बात तो आप अकेले हो? अभी अकेला हूँ ना, लेकिन मेरी बहन, शादी तो हो गया है ना। ये हिंदी और छत्तीसगढ़ी का मिक्स पॉडकास्ट इसलिए भी है क्योंकि इनसे पहले बात हुई थी भाई साहब से, नितिन जी से, कि भैया हिंदी में भी कर लेना, आप बहुत जॉली हो, तो कुछ लोग चाहेंगे कि हिंदी में भी सुने। छत्तीसगढ़ी कई लोगों को बहुत प्यारी भाषा है, बहुत इसमें मया है, दुलार है, लेकिन उसके साथ साथ जो हिंदी के व्यूअर्स है, जो छत्तीसगढ़ के बाहर है, वो भी देखना चाहते हैं। तो थोड़ा हो गया था कि भाई हिंदी भी बीच बीच में डालते रहना। आ गया था। बीच बीच में आप डालते रहना ताकि लोग मजे ले सके, क्योंकि अमूमन, वापस छत्तीसगढ़ी में आ जा, देखे ले जाते जो छत्तीसगढ़ी स्टार है, जतका जॉली नहीं रहा है, जतका सवाल पूछबो ना, अनफिल्टर्ड जो फिल्टर, मैं ऐसे नहीं बोलत हूँ कि फिल्टर लगा के आते, जैसे बोले हो, वो तो आप मन स्ट्रेट फॉरवर्ड बोला तो अच्छा भी है, लेकिन कई झन ऐसने भी रहते कि खुला बोले में दिक्कत जाते हैं। तो एकदम जॉली, तो ऐसे जॉली छत्तीसगढ़ी स्टार ला हमन ला पॉडकास्ट करना है, तो हमन पहले से प्रिपेयर होके आए हन कि भाई कहीं कहीं बीच में हिंदी बोल देबो, तो वो मन भी एंजॉय कर ले, हिंदी व्यूअर्स हमर मन के। सिंपल सा बात है भैया, जीना ही कितना दिन है। हाँ। है ना? अच्छा, जो गाना आथे, जीना कितना दिन से याद दिला दो, जीना है तो पीना है। अरे बाप रे। अरे। ऐसने गाना ल कैसे देखते हो? मैं देखोंच नहीं। हाँ? मैं देखबेच नहीं करूँ। हाँ। मैं सुनबेच नहीं करूँ। हाँ। छत्तीसगढ़ी गाना में कोई एकदम फेवरेट गाना? छत्तीसगढ़ी गाना में एकदम फेवरेट गाना, मैं थोड़ा सा ना वो टाइप के हूँ, थोड़ा सा पुराना टाइप के, तो एक वो हवे, नंदा जाही का रे, नंदा जाही का रे, नंदा जाही का। तो ऐसन टाइप के है, वो हवे। अउ एक अनुज भैया के गाना है, आरुग हे कलसा दाई, आरुग बाती वो। तो दो तीन हवे, जे मोर प्लेलिस्ट में पहला नंबर पे रहते। फिर पूरा 13 के 13 गाना मोर कार में अगर चलत हे, अगर सुनत हो, तो मोरे गाना है, जेमे मैं एक्ट करे हूँ। ओके, अच्छा, नितिन हा काकर एक्टर के साथ में, कौन ऐसे एक्टर है नितिन जेकर साथ में काम करना चाहिए, जैसे अनुज शर्मा हो, चाहे कोई भी हो, एक साथ में रोल निभाना चाहिए, ऐसे कौन से एक्टर हैं? आप क्वेश्चन में ही आंसर दे दो। अनुज शर्मा हो गए, दीपक भैया हो गए। दीपक भैया मोर बॉन्डिंग अच्छा भी है, भाई भाई वाले हन। वो हो गए, अउ मन भैया हो गए। तो मतलब जो अभी के डेट हो या जो मन अच्छा लगते मोला, यही हवे। अच्छा, डायरेक्टर में? डायरेक्टर में तो जेकर साथ में काम करना है काम करना है ना मोला, हाँ। काम करना है सतीश जैन, सबसे पहला नंबर तो वही। हाँ। काबर कि भाई सिंपल से बात है, ओकर साथ पक गयो, पक गयो। फिर कोई नहीं बोल सके कि तू कहाँ, कौन सा एक्टर, तू कौन है, ये नहीं। सतीश भैया के साथ काम कर लो, मतलब सतीश सर के 24 साथ। कैरेट डायरेक्टर है वह। हाँ, तो वो दिन के इंतजार है, तब तक काम करूँ जब तक वो बुलाही। ओकर बाद? ओकर बाद तो ओकरे साथ काम करूँ। बहुत खुल के बोलते हैं यार। हाँ। अब अगर मान लो सतीश जैन सर अगर मोला ले लिस पिक्चर में, त फिर मोला मेहनत तो करहूँ, ऑफ कोर्स से बात है, मेहनत तो करना पड़ही पिक्चर में ले। त मैं फिर अउ काबर, जब कुआं मिल गए त बॉटल रख के का करूँ? हमर पीएस पॉडकास्ट शो के लास्ट राउंड है, जेकर नाम है रैपिड फायर राउंड। अउ वैसने तो जो आप पॉडकास्ट दे हो, बुलेट के तरह रहिस हे। एक फॉर्मेलिटी कर लेथन रैपिड फायर के। पहला सवाल, नितिन के पहली क्रश कौन रहिस हे? क्लास 6 तक तो याद है, 6 में ही रहिस हे, प्राची नाम की लड़की रहिस हे, वहाँ बेमेतरा में। ओके। Last crush? Last crush, ये तो मुश्किल है, कोई बनी। हैं? क्रश व्रश नहीं बनाते। नहीं, ठीक है ना, लास्ट जो लास्ट काकरो ऊपर आए रहिस ते? नहीं है यार भैया। होही ना। अरे अब बहुत झन हावे ना, मन में बहुत सारा चलत हे, कोन ला पिक करों? अब कोई ला अगर एला पिक कर लूं तो ओला बुरा ना लग जाए, ऐसे सोचत हों ना मैं यार, तो ये समझो ना। फेवरेट छत्तीसगढ़ी शब्द? हैं? फेवरेट छत्तीसगढ़ी, हाव। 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 कुछ भी होए, हाव। खाबे, हाव। जाबे, हाव। हाँ। फेवरेट मूवी के फेवरेट डायलॉग? छत्तीसगढ़ी फेवरेट मूवी के? आपके खुद के। हिंदी भी हो सकते ना? नहीं, नहीं, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी? Favourite dialogue. Chhattisgarhi पिक्चर के तो मोला कोई आइडिया ही नहीं है अभी। नहीं, आपके खुद के ले लो, कोई भी एक डायलॉग। हाँ। हावे, एक डायलॉग हावे, मैं तोला इतना शिद्दत से प्यार करहूँ कि ते सोचत रह जबे कि प्यार करेंव कि पागलपन, ऐसे करके हावे। आने वाला मूवी। आने वाला मूवी है। फेवरेट डांस मूव छत्तीसगढ़ में? Dance move? हाँ, हाँ, हाँ। अरे, मोला सबसे अच्छा तो मूव जो झांझर में एक ठो करे रहे हों पैर वाले, तिही लगथे ओला, दो तीन गाना में चेप दे हों। बढ़िया है। पसंदीदा खाना छत्तीसगढ़ी में? छत्तीसगढ़ी में, अरे, अंगाकर रोटी। आप यकीन नहीं करहू, मैं अंगाकर रोटी ही खाता हूँ। घर में मम्मी सुबेरे अंगाकर रोटी ही बनाही मोर लिए। Favourite Chhattisgarhi actress? Actress? Anikriti, हमेशा से। अनिकृति चौहान। अनिकृति चौहान। अगर नितिन एक्टर नहीं रहतिस, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में नहीं रहतिस, त का करतिस? शायद अभी घर में बैठ के पन्ना पलटत रहतिस, पढ़ाई करत रहतिस, बस। अउ अगर एकर अलावा कोई पसंद? एकर अलावा का पसंद सर? घर में जो चाहते वही करता ना। जो घर में चाहते ते ही करते हों। डॉक्टर बनते? डॉक्टर वो घसत रहते हों अभी तक, सिर्फ पढ़त रहते हों। और मैं अच्छा भी पढ़ता हूँ, थोड़ा पढ़ाई में अच्छा हूँ मैं, ये वो बता देता हूँ, फार्मेसी भी करे हूँ मैं। राइट, बैक बेंचर रह के पढ़ाई भी अच्छा अभी सीजी व्यापम के पेपर भी दिलाहूँ, 31 अगस्त को पेपर है। ये लो, ये लो। पढ़ाई में भी अच्छे हूँ। सबो डहान से बस नितिन के हरा हरा। नहीं, ठीक है। नितिन, हमर पीएस पॉडकास्ट शो के ना एक आखिरी पॉलिसी हवे कि हमर जो भी गेस्ट रहथे ना, वो पीएस पॉडकास्ट शो ला सब्सक्राइब करे बर, लाइक करे बर पब्लिक से अपील करथे। त ते कइसने करबे, कौन से स्टाइल में करबे, झांझर स्टाइल में करबे, कौन से स्टाइल में करबे, मोला मालूम नहीं। नहीं, मैं सीधा एक ही चीज बोलता हूँ। हाँ। बहुत ही अच्छा लगिस मोला तो, पहली बात तो शो पे आके। अब बुलाए हो तो तारीफ करत नहीं हों, ऐसे बात नहीं है। हाँ। सच में दिल से निकलथे तारीफ कि जो अनफिल्टर होथे वो अनफिल्टर होथे, जो स्क्रिप्टेड होथे वो स्क्रिप्टेड होथे। अब मोला स्क्रिप्ट चीज सिर्फ पिक्चर में, सेट में पसंद आथे, न जिंदगी में पसंद आए, न कि अइसन पॉडकास्ट मन में। तो वो मजा आइस करे में। अउ अगर आप मन अभी तक वीडियो ला देखत हो, अउ मोर हिसाब से तो आप देखत ही हो, तो लाइक करो, सब्सक्राइब जरूर करो, अउ बेल आइकन ला दबा दो एक बार, ऐसे दबाना बस है, ऐसे टिक क्लिक चपकना है। चपकना है। अउ चपकहू त आप ला नोटिफिकेशन मिलही, ताकि अउ कोई पॉडकास्ट आही, शायद तक महू आ सकतो हूँ, अउ दोबारा बुलाही त भैया आ जाबो, ऐसे टाइप के हावे। बिल्कुल बुलाओ। त सब्सक्राइब करो पीएस शो ला। अउ thank you so much भैया। नहीं, बुलाए बर। आपको सबसे पहले हम आप मन ला thank you बोलबो। अब छत्तीसगढ़ी में धन्यवाद बोलबो। आपके आभारी हन हमन हा। मैं तो राजनेता नो हूँ, लेकिन मैं अपन ये थोड़ा स्क्रिप्टेड हो गया गाइस, ये स्क्रिप्ट बदल रहा है, जा रहे हैं। मोर कर कुछ भी लिखाए हुए नहीं है। अब तें डिप्लोमेटिक आंसर दे बर मजबूर कर देस त मैं बोला हूँ। तो ये हमर साथ में रहिस हे कैजुअल बॉय, मेलोडी बॉय, अब का का बोलों, सब चीज में माहिर है। का पता नया नाम यहू भैया दे दे अब कभी। कैजुअल बॉय मोर एंगल से ज्यादा दिखत है। तो कैजुअल बॉय नितिन देशमुख रहिस हे, जेन हा खुल के पॉडकास्ट में अपन जो स्टार्ट होए है जर्नी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, ओकर बारे में खुल के बोले है। ये पॉडकास्ट बहुत इंटरेस्टिंग है मोर हिसाब से। छत्तीसगढ़ फिल्म में अभी तक मैं दूसरा आप मन ला देखत हूँ, काबर कि सबसे पहले मोना सेन रहिस हे, ओकर बाद में आप हो। त मोर हिसाब से बहुत जबरदस्त इंटरेस्टिंग पॉडकास्ट है। आप मन जरूर देखो पॉडकास्ट ला, और आप मन कौन से मेहमान ला लाना चाहत हो, आप मन कमेंट सेक्शन में बता सकते हो कि कौन से मेहमान हमन ला लाना चाहिए। और रही बात आप हिंदी व्यूअर्स की, तो मैं फिर से एक बार बता रहा हूँ कि अगला जो भी हमारा मेहमान रहेगा, गेस्ट रहेगा, बहुत इंटरेस्टिंग रहेगा आप लोगों के लिए, चाहे वो एंटरप्रेन्योर हो, चाहे वो इन्फ्लुएंसर हो, चाहे वो राजनेता हो, बहुत मज़ा आएगा। आप पहले तो छत्तीसगढ़ी पॉडकास्ट को लाइक करें, सब्सक्राइब करें और पूरा वीडियो को देखें। मज़ा आए तो एंजॉय योरसेल्फ, नहीं समझ में आए तो भी एंजॉय योरसेल्फ, देखें ज़रूर। तो ये था हमारा पॉडकास्ट शो, आज के लिए बस इतना ही। Thank you.